रखी दे चली गलु तू कह ए असहाय बुढ़ाटा तो बिना बंचिब केमिति तू चली गला परे ए बुढ़ा बापाटा तो कत भाभी भाभी नीति गुमुरी गुमुरी कांदिची नीति गुमुरी गुमुरी कांदिची दिन रामचंद्र वनवास परे पुत्र स्नेह अधीर हो राजा दशरथ पुत्र पुत्र प्राण त्याग करमिति एक अभिशप्त दशरथ पुत्र बिना बची पारुछि ना मु मरी पारुछि थरे देखी दे जा रे बाबा ए बुढ़ा बापाटा केमिति नीति आखिरु धारा श्रावण बुहाउछु लागिला झटका लागिला अरे लियो एदिरु दी चारि बैग मारी दियो सबू लुह सुखी जीव अरे से सबन कथा बोली ए रंगीन दुनिया रे घुरी बुलिब अयो पिताश्री घर जे मला सीए गला सी कौन आउ फेरिब घरे रोसई पत्र न करी कहीं सब बेले शोकौच कहल अयो नियो भाकुर माछ किले आनी आको सोरिष बटन दे चोखा उपरे बेसर टे कर दियो बाप पुआ मिसी ए चोखा माछ को 4 चबक मारिदेवा चुप कर अरे भाई मरबार 4 दिन है आ तू अलसुदिया घर आमिष नहीं आसीचु तते तो विवेक बाधा देलानी लागिला लागिला झटका लागिला विवेक विवेक कहीं बाधा देव सी कम माँ पेटर भाई जे उड़ा चढ़ईटा उड़ी आसी घरे आश्रय नहीं दिला शिकार तीर रे शिकार हैला आओ तापई आखिरु लुह गड़ेबा कि आमिष बारिबा परी निर्बोध मनीष मु नुहे बुझिल अरे तू मनीष होइतिले मनीषर संपर्क बुझी तंतु बापा माँ भाई भौणी ए संपर्क मूल्य बुझबू कुआडू चली जा मो आखि सामने लागिला झटका लागिला भल बेलुच हयो बापा मु ए घरर उत्तराधिकारी मु पुणी कुआडे जीवी बरम चलो तुमको नहीं को जरा निवासरे छाड़ी आसबि मुझे शांति रे निश्वास मारी अरे तो परी कुलंगार माने सैया ही करंती हे बाबा माँ माने हे मौसी माने अरे समझते देखो केते से मानसिक नहीं पुओ को जन्म करथिले आज ये पुअर मुंड को हाथ पाई गला परे आहार असल परिचयटा देख एतर तुम मैंने कह एठी पुआ जन्म करवा पाप ना अभिशाप लागिला लागिला झटका लागिला लोके कौन कहबे मु कहूची सुन एडी तम परी बापा पाखे रहिबा गोटे पाप आमिति कच्चर बापा पाखे रहिबा मो पाई गोटे अभिशाप बापा अरे मो रान्ने मो मझिया भाई भाउच अन्य जगह बाहा देव जिद धरुंटे आपण कहले बापा मो सपन को बोले मु आउ का सहित संसार करेबी केमिति मारे
पुओटा तो मोर अधा बाटे छाड़ी चली गला सी एमिति जगह को जाइछि जेते खोजिले भी आउ आसी बोले तोर तो लंबा भविष्य तो पड़िछि मो सपन तो आउ फेरिबोनी बरम बरम तू आउ का हाथ धरी सुखर संसार कर आउ एटा मो मतरे ही भल हबो লাগিলা ঝটকা লাগিলা এ বুড়াটা সত্তরে ভাইয়াটা হইও বাপ্পা ভাই তো মল্লা এ বয়সরে সিଏ মঙ্গুলা ହେଇଗଲା आओ ମୁଁ ତ ଏ ଯାଏ ବାହା ହେଇନି ବୁଝିଲ ତାର ସो ଗୋଲାପ ଫୁଲ ପରି ଚେହେରା ମୋତେ ପୁରା ଫିଟ୍ ହବ ଚାଲିଲ ଚାଲ ସୁମନ ए बुढ़ा कथा जमा शुणनी आमे चलो कोठी बाहा जीवा ए जन्म सपन को छाड़ी मु कहारे भी हेई परिबिनी लागिला झटका लागिला पहिले कल्ले सपन बिना मु आउ कार होई पारी हेलो तोते देखि परा मो बॉडी पूरा खसमस हेलानी आउ तो संगरे इश्क मोहब्बत करबाकू मो मनरे प्रबल भोक हेलो मो हट्टा कटा हैंडसम टका को देखी तोर कौन किछि होउनी ए जन्म सपन को स्मृति की नहीं बंची जीवी पछे हेले बाउ कहारे हेई परिबिनी हेलो बुनी कौन मु करई देबी ए राती रो दादी मते जते बेले मधुआल कला बेले मेसिन आसी पाखरे पहुंची ताकू टिके चलेइबा ना हेलो आस कहूचे हेलो भले रे कहूचे ए सुमन अरे ताकू छाड़ी दे रे अरे मु तो लेउ रहउची ताकू तू छाड़ी दे छाड़ी देबी केमती ए राती रो दादी मते मधुआला कला बेले मेसिन आसी पाखरे पहुंची जाइछि ताकू टिके मु चलेइबी मत छाड़ो कुछ छाड़ो अरे पापा हबो रे सुमन पापा हबो अरे ए अवस्था रे तू ता ऊपर दाउ साजिले ता लो निश्वास रे तू मरी जीवो छाड़ी दे रे ताको अरे मु तो हाथ जोड़ुची छाड़ी दे ताको बापा ए बयस रे तमर बोध टिके इच्छा हेलानी आउ मु जहा देखुची ए राती अधरे ताकू देखी तमर भी टिके बोधे गरम हेलानी हयो पिताश्री तमे बुढ़ा हेलनी ए बयस रे आउ कोन खटी पारिबो बरम चाल मु तम हाथ दीटा को बांधी दउची पुओ बोहर रासक्रिया को देखी मन को टिके बुझेई दब बुझिल आस आस सुमन को हाथ सुमन एक कोन होजी सुमन ए मु तो बड़ करूची अरे तू मते छाड़ी दे रे ए मु तो गोड़ धरुची तू मते छाड़ी दे ए चल हेलो आस हेलो सुमन हेलो भले रे कहू जाबे नहीं निशा छाड़िला ना उतर करबे लागिला झटका लागिला ये बे साला तू गोटे गोइठा रे गोटे स्क्वाड रो निशा छड़े देलु ओ सपन भाई सो पार्टनर थिलु बोधे दी जना जाक मिसी मेसिन रु तेल बाहर करूथिल हो सपन भाई तो मलानी आज ए रानी उपरे मोर अधा शेयर मोर राती आउ मोर दिन
ଆଇଲୁ ବାପା ଆରେ ଅନେଇଛ କଣ ସିଏ ତମ ମୋ ସାମ୍ନାରେ ମାରୁଛି ଅଛ ତମେ କିଛି କହୁନ ଯେ ଆରେ ତୋ ପରି ମାଡୁଆକୁ ସେମିତି ହିଁ ମାଡ଼ ଦରକାର। ଆରେ ଏବେ ତ ବାପା ବାପା ହଉଥିଲୁ, ଏବେ ତ ରାବଣ ଭଳିଆ ହଉଥିଲୁ, ଏବେ କନଫ୍ୟୁଜ ହେଇଗଲୁ। ଆରେ ଶୁଣ, ରାନୀ ଆଜିଠୁ ଏଇ ଘରେ ରହିବ। ଆଉ ରାନୀ ଉପରେ କେବେ ଲଲୁପ ଦୃଷ୍ଟି ପକେଇବୁ ତ ଶଳାକୁ ମାରି ତ ମୁହଁର ଲକ୍ସା ଚେଞ୍ଜ କରିଦେଇବେ। ଆବେ ତା ପ୍ରତି ତୋର ଏତେ ଦରଜ କାହିଁକି? ସିଏ ତୋର କିଏ? ଏ ମୋ ଭଉଣୀ। ଆଚ୍ଛା ଭାବିନେ ମୁଁ ତ ଭେଣେଇ ଭାବିନେ ମୁଁ ତ ଭେଣେଇ ହଇଓ ଅଷ୍ଟମୀ ବନ୍ଧୁ ଯାଉ ଏକାଥରକେ ପୁଅର 21କୁ ଆସିବ। ଆସିଲ ଆରେ ରାନୀ ଆସ। ରାନୀକୁ ଝାମ୍ପିବା ପୂର୍ବରୁ ଏ ଶିବାର ମାଡ଼ଟାକୁ ମନେ ରଖିଥିବୁ। ଅନେଇଲୁ ତୁ ଗୋଡ଼ ଦିଟାକୁ ଧରିବି, ଦେଖିଛୁ ଧୋବା ତୋଠରେ କେମିତି ଲୁଗା କାଚା ହଉଛି? ଶଳାକୁ ସେମିତି କାଚିଦେବି। ଓ ପରି ଗାଲୁଆକୁ ଏତିକି ସାଫିସିଏଣ୍ଟ ନୁହେଁ, ତତେ ଆହୁରି ଉତ୍ତମ ମଧ୍ୟମ ଦରକାର। ଯା ହାତ ମାରିଦେଲୁ ମାରିଦେଲୁ ବେ ତୋର ହାତ ଲଗେଇବୁ ତ ପୁରା କୁମ୍ଫୁ ଗଲାଡି ଷ୍ଟାଇଲରେ ମାରି ହଉ ବାବୁ, ଏଇଟା ତ ମାଡୁଆଟା, ଆକୁ ଯେତେ ପିଟିଲେ ବି ଇଏ ସୁଧୁରିବନି। ବରଂ ତମେ ରାନୀକୁ ନେଇ ଏଠାରୁ ଚାଲିଯାଅ। ନା, ରାନୀ ଏଇଠି ରହିବ। ଏଇଟା ହଉଛି ତା ଶାଶୁ ଘର। ଆଉ ଏଠି ରାନୀକୁ ସୁରକ୍ଷା ଦେବା ଦାୟିତ୍ୱ ହଉଛି ଏ ଶିବାର। ଲାଗିଲା ଲାଗିଲା ଝଟକା ଲାଗିଲା। ସିଏ ଯଦି ମତେ ବାହା ନ ହବ ଏ ଘରେ ରହିବାର ତାର ପ୍ରଶ୍ନ ଉଠୁନି ବେ। ଆଲବତ ରହିବ। ମୋ ଘରେ ବସି ମତେ ଦାଦାଗିରି ନା, ଗୋଟେ ଝିଅର ଅଧିକାର ପାଇଁ ମୁଁ ଏଠି ଲଢେଇ କରୁଛି। ଶଳା କଜଳ ବାତ୍ୟା ଭଦ୍ର ଲୋକ ବାହାର ବାହାର ବେ ଭଗବାନ। ସୁଧୁରି ଯା, ନହେଲେ ତୋ ଭାଗ୍ୟରେ ପ୍ରବଳ ମାଟ। ନିଶାଟା ଛାଡ଼ିଗଲା, ମୋ ବଳ ବି କମି ଆସିଲାଣି। ଯାଉଛି ଏକାଥରକେ ବ୍ଲକ ଲେମନ ସ୍କ୍ୱାଡ ମାରିକି ଆସିବି, ଟାଙ୍କିଟା ଲୋଡ କରିବି, ତାପରେ ଦେଖା ଦେଖି ହେଇଯିବା। ଲାଗିଲା ଲାଗିଲା ଝଟକା ଲାଗିଲା। ଏଥର କୁହନ୍ତୁ ବାପା, ଆପଣ କ'ଣ ମୋତେ ଏ ଘରେ ଆଶ୍ରୟ ଦେବେନି? କାହିଁକି ଦେବିନି ରେ ମା? ଆରେ ତୁ ତ ହଉଛୁ ଏ ଘରର ଲକ୍ଷ୍ମୀ। ସ୍ୱୟଂ ଲକ୍ଷ୍ମୀ ଠାକୁରାଣୀ ଯେତେବେଳେ ଏ ଘରେ ଉଭା ହେଇଛନ୍ତି, ମୁଁ ତାକୁ ହାତ ଛଡ଼ା କରିବି କେମିତି ରେ ମା? ହେଲେ ମା, ସେ କୁଳଙ୍ଗାଟାକୁ ଖାଲି ଭୟ ଲାଗୁଛି ରେ ମା। ବାପା, ଏ ଘର ବଡ଼ ବୋହୂ ହିସାବରେ ସୁମନକୁ ବାଟକୁ ଆଣିବା ସହିତ ଏ ଘରକୁ ସଜାଡ଼ିବା ଦାୟିତ୍ୱ ହେଉଛି ମୋର। ସେଥିପାଇଁ ଆପଣ ଜମା ବ୍ୟସ୍ତ ହୁଅନ୍ତୁନି। ମଉସା, ରାନୀ ଉପରେ ମୋର ଭରସା ଅଛି। ମଉସା, ତମର ଏ ଘରକୁ ସିଏ ସୁନା କରିଦବ। ମଉସା, ମୁଁ ଏଥର ଆସୁଛି। ରାନୀ, ତୁ ଜମା ଡରିଯିବୁନି। ଏ ଶିବା ଭାଇଟା ତୋ ପାଖରେ ପ୍ରତିଟି ମୁହୂର୍ତ୍ତ ଛାଇ ହୋଇ ରହିଥିବ। ଆସୁଛି ରାନୀ, ଆସୁଛି ମଉସା। ଚାଲ ରେ ମା, ଠିଆ ହେଇ ରହିଲୁ କାହିଁକି? ଘରକୁ ଚାଲ।
ବହୁତ ବୁଝେଇଲି। ଆରେ ଏ ଲୁହ ଆସିବାର ଅଛି ଯଦି ଏକୁଟିଆ ବେଳିଆ ଏମିତି ଗହଳି ଭିତରେ ଲୋକଙ୍କ ସାମ୍ନାରେ ଆସି ତୁ ମତେ ଆଉ ଉପହାସ କରେନି। ମୋ ପିଠି ଚାପୁଡେଇ ଦେଇ ଲୁହ କହିଲା, କଣ କରିବି ବନ୍ଧୁ? ଗହଳି ଭିତରେ ଲୋକଙ୍କ ସାମ୍ନାରେ ଦେଖି ମୁଁ ଆଉ ରହିପାରୁନି। ବାସ୍ ଏତିକି କଥାରେ ମୁଁ ବୁଝିଗଲି ଲୁହ ଠିକ କହୁଛି। କାରଣ ମୁଁ ଏକା ନିର୍ଜନତାର ମରୁଭୂମିରେ ଏକ ବାଟ ଅଜା ବାଟୋଇ। ଜୀବନ ଆରେ ଲୁହ ତମେ ହିଁ ହଉଛ ମୋର ପ୍ରକୃତ ବନ୍ଧୁ। କାରଣ ମୁଁ ଅନ୍ଧାର ରାତିର ନିଶବ୍ଦ ନିରବତା ଭିତରେ ମୁଁ ଏକା କେବଳ ତମେ ହିଁ ମୋ ସାଥେ ଅଛ। জীবন এই জীবন তোমার এই বিচ্ছেদ মু জানিছি তুমি পুরা ভাঙ্গি পড়িথিব। মু কোন করিবি কইল সেদিন ভাইଙ୍କ কথাକୁ সম্মান দেବାକୁ চাই মতে তুমি কেতে কথা কইବାକୁ পড়িলা। কিন্তু কিন্তু এবে ବି ମୁଁ ତମକୁ ଭଲ ପାଏ। ମୋ ମନ ମନ୍ଦିର ମୁଁ ତମକୁ ଏବେ ବି ପୂଜା କରୁଛି। ହଉ ବନ୍ଦ କର ତମର ସେ ଅଭିନୟ। ତମର ମାୟାବିନୀ ମାୟା ଜାଲରେ ମତେ ଛନ୍ଦି ଆଉ ଛଟପଟ କରନି। এই জীবন এই তুমি মতে বিশ্বাস করো মতে তুমি মতে যাহা ভাবুছ ভাবো কিন্তু কিন্তু মো সিଏ নুহে মু এবে ବି ମୁଁ ତମକୁ ଭଲ ପାଏ। আই লভ ইউ জীবন আই লভ। আরে ছাড় এ কଣ যাও ছাড়ি দিଅ। ତମେ ଦିନେ ମୋ ପ୍ରେମିକା ଥିଲ ସେ କଥାଟା ମୁଁ ଭୁଲି ସାରିଛି। ଆଉ ତମେ ଏବେ ମୋ ବଡ଼ ଭାଉଜ ମା ସମ୍ମାନ। ମୋ ବଡ଼ ଭାଉଜ ଏଇ ଏମିତି କଥା କହିବାକୁ ତମକୁ ଟିକେ ଲାଜ ଲାଗିବା କଥା। লাজ লাগিব কিন্তু কাহিଁକି লাজ লাগিব? আরে তুমি হচ্ছ মো প্রেমিক মতো লাজ লাগিব কাহিଁକି? ଏବେ ବି ମୁଁ ତମକୁ ମନ ମନ୍ଦିର ସାଇତି ରଖିଛି। ମୁଁ ତମକୁ ଭଲ ପାଏ। এই জীবন দেখ ମୁଁ ସତ କହୁଛି ମୁଁ ତମ ଭାଇ ସହିତ ବାସର ରାତି କରିଛି ସତ ହେଲେ ତାଙ୍କ ସହିତ ମୋର କିଛି ଶାରୀରିକ ସମ୍ପର୍କ ନାହିଁ। ଆରେ କଣ ହେଇଗଲା ସେଠୁ? ତମେ ମୋ ମଝିଆ ଭାଇଙ୍କ ଶଙ୍ଖା ସିନ୍ଦୁର ପିନ୍ଧି ତାଙ୍କ ସ୍ତ୍ରୀ ହେଇଛ। ତାଙ୍କ ସହ ତମେ ଦୈନିକ ସମ୍ପର୍କ ରଖିବା କଥା। ନିଜ ସ୍ୱାମୀ ସହିତ ଦୈନିକ ସମ୍ପର୍କ ନ ରଖି ଯୋଉ ସ୍ତ୍ରୀ ଅନ୍ୟ ପୁରୁଷ ସହିତ ସମ୍ପର୍କ ରଖେ ତାକୁ କଣ କହନ୍ତି ଜାଣିଛ? ତାକୁ କହନ୍ତି ଗୋଟେ ବେଶ୍ୟା। ଓହୋ ବେଶ୍ୟା କୁହ ଯାହା କହୁଛ କୁହ ମତେ କିଛି ବି ଫରକ ପଡ଼ିବନି। କିନ୍ତୁ ମୁଁ ତମକୁ ଭଲ ପାଏ। ଦେଖ ମୁଁ ଜମା ସହିପାରୁନି ମୋ ଦେହରେ ତାତି। ପ୍ଲିଜ୍ ମୋ ଦେହରେ ଜଳୁଥିବା ନିଆଁଟାକୁ ଲିଭେଇ ଦିଅ ନା। ଆରେ ଆସ ଆସ କଳଙ୍କିତ କରିଦେଲି। ପ୍ଲିଜ ଭାଉଜ ଛାଡ଼ି ଦିଅ ମୋତେ। ଆସ ନା ପ୍ଲିଜ ଭାଉଜ ମତେ ଛାଡ଼ ଜୀବନ ଛାଡ଼ କହୁଛି। ହିରୋଇନ ତମେ ଦେଖୁଛ ତମେ ନଥିଲା ବେଳେ ତମ ସାନ ଭାଇ ମତେ କେମିତି ଜୋର ଜବରଦସ୍ତ ବେଇମାନ ଲମ୍ପଟ ବିଶ୍ୱାସଘାତକ ଆବେ ମା ସମାନ ଭାଉଜ ପ୍ରତି ଏମିତି ବ୍ୟବହାର କରିବାକୁ କେମିତି ଚେଷ୍ଟା କରିବେ? ଭାଇ ମୋତେ ବିଶ୍ୱାସ କର ଭାଇ। ମୋତେ କଣ ହେଲା? ତାମାନେ ତମେ କହିଛ ମୁଁ ମିଛ କହୁଛି? ମିଛ କହୁଛି ମୁଁ? ଦେଖ ଜୀବନ ମୁଁ ତମକୁ ମୋ ଦିଅର ଭଳି ଦେଖିନି। ମୋ ସାନ ଭାଇ ଭଳି ମୁଁ ତମକୁ ଦେଖିନି। ତମେ ଏତେ ତଳୁ ଖସିଗଲ ଶେଷରେ ମୋ ଇଜ୍ଜତ ନୁଆ ହୁଏ ବଞ୍ଚେଇ ଗଲନି। ତମେ ଠିକ ସମୟରେ ଆସି ପହଞ୍ଚି ନଥିଲେ ମୋ ଅବସ୍ଥା କଣ ହେଇଥିବ ସେ କଥା କେବଳ ମୁଁ ଭାବୁଛି। ଜୀବନ ମୁଁ ମୋ ନିଜ ଆଖିରେ ସବୁ ଦେଖି ସାରିଲା ପରେ ମତେ ବାକି ଦେବା ବସଛ ଛାଡ଼ିବି ନା। ତମେ ଏମିତି ଜୀବନକୁ ମାରୁଛ କଣ ପାଇଁ? ସେ କଥା ମତେ ନା ପଚି ତମ ଗେଲା ଦିଅରକୁ ପଚାର।
पचारे सीए कहब मु कही शुण तुम दियर घरे कहीं नथिला बेले जोर जबरदस्त कुंडे की मो साड़ी खोलिबा को चेष्टा करूती रोहन ठीक समय न आसले मो अवस्था कोण हेता मिछ कथा संपूर्ण मिछ कथा मु मो जीवन को जेति के जानि से एमिति काम केबे करि परिबे अरे एई हाथ रे छोटरू आज जाय मु पाली पोषिता को मनुष्य करिछि मु जानिछि मो जीवन एमिति भूल से केबे भी करि परिबेनी तमरी से आज नष्ट हो गया तमरी मुह से माँ समान भाव जो भी छाड़लानी मु मो निज आखि सब देखि जाला परे केमिति फांकी देबी आखि को तम आखे भूल देखे चेरो अरे तमे कोन तो जीवन को जानि न केमिति भाबी परुछ तम जीवन एमिति भूल करथिबे बोले अरे कौन होइछि काई के घरे एमिति हाट बसुछि भाई बहुमा कौन होइछि नहीं मैंने कथा कौन कि मते आगे कहले मते गोटे कथा कहले मु आपण को मझिया भाईंकर स्त्री ना सानो भाईंकर स्त्री ए मां अरे आज एमिति का प्रश्न काई की पचारुछ काई कि ना ए घरे केही नथिला बेले ए जीवन मते जोर जबरदस्त दर्शन करबा को चेष्टा करूते आ मु प्रतिवाद करिबारु मते मारी दवा को धमक दउछ ए जुबन ए अरे मझिया भाऊ जो जहाँ कहते एक कथा कौन सत भाई तमे केबे गाँ दांडरे मांकड़ नाच देखीच मांकड़ नचाणी मांकड़ बेकरे रस्सी बांधी ताकू जेमिति इशारा देइताए मांकड़टी ठीक सेमिति करबाकू बाध्य हुए मांकड़ नचाणी मांकड़ को प्रश्न करे अरे ए मांकड़ ए बाबू को चाकरी हब मांकड़टी मुंड हलाई हं करे पुणी मांकड़ नचाणी मांकड़ को प्रश्न करे अरे ए मांकड़ ए मां को पर चोरी करिचु पुणी मांकड़टी मुंड हलाई हं करे हेले भाई मांकड़टी जहाँ सब करिताए से कौन ता निज इच्छा रे करिताए नहीं रे पगला से मांकड़ नचाली रो बेत पहाड़ को डरी इच्छा न थाई मध्य से मांकड़टी मुंड हलेई थाए आउ ए दृश्य देखी ए दर्शक समाज मजा नहीं थांती ठीक सेमिति आज मोर ए अवस्था बुढ़ी असुरणी डाडी मानी मागिरे चाहि बस आमे माने ता इशारा रे न नाचिले से हम समस्त को रक्ताक्त करि दबा तेणु ए निरुपाय जीवनटा मिछा को सतरे परिणत करने को जाए ए विचारटा दोषरे दोषी पालटी जाई कौन भाई ता प्रवचन शुणिबा ना किसी विचार करिबा सिया कोन विचार करबे भाई प्रेम रे सेपा उपुटुप होचंडी सिया कोन विचार करबे मु तुम कहि दउछि सपसप ये घर रहिबा मोर सुरक्षित नुहे चलो हमें करू चली दिबा चलो कोची आसो मो सहित आसो नहीं रे मां नहीं भूल तो ई कुलांगारटा करिछि हाउ ता भूल पाई तमे काई किए घर छाड़ी जीवो बरो मां भूल पाई मु आज एटा को एठी पिटी पिटी शास्ति देबी हाँ मु आज एटा को एठी पिटी पिटी शास्ति देबी पिटी पिटी अरे पगला एमिति मां समान भाउज उपरकू काई की खराब नजर पकाइलु अरे को
ଦିନେ ପିଟି ପିଟି ମାରିଦେବି। ଏମିତି କଥା ତମେ କେମିତି କହିପାରୁଛ? ତମର କଣ ମନେ ନାହିଁ ପିଲାଦିନେ ଯା ଆଖିରେ ଟିକେ ଲୁହ ଦେଖିଲେ ରାତି ରାତି ଅନିଦ୍ରା ରହି ତମେ କହି କହି ଏଇ କାନ୍ଦୁଥିଲ। ଯା ଦେହରେ ପଥର ଟିକେ ପଡିଗଲେ ତମ ଛାତିରେ ପଥର ପଡି ଯାଉଥିଲା। ଆଜି ସେଇ ଭାଇକୁ ତମେ ହାତ ଉଠେଇ ମାଡ଼ ମାରି ପାରିଲ କେମିତି? କେମିତି ଭାଇ? ଓହୋ এইটাକୁ ମୁଁ ପିଟି ପିଟି ମାରିଦେବି। ସବୁ ବିଶୃଙ୍ଖଳା ଏଇ କୁଳାଙ୍ଗରଟା ପାଇଁ। ଆଉ ତମେ ତାକୁ ଗେଲ ବସର ବଢେଇ ଦେଇଛ। ମୁଁ ଗେଲ ବସର କରିଛି ତମେ ଗେଲ ବସର କରିନ। ତମ ଛାତିରେ ହାତ ରଖି ଦେଖିଲ ତମର କଣ ବିଶ୍ୱାସ ହଉଛି ଯେ ତମ ଜୀବନ ଏମିତି ଭୁଲ କେବେ କରିଥିବେ? କେବେ ଭାବି ପାରୁଛ ତମେ ଏ କଥା? ମୁଁ ଛୋଟ ପିଲା ହେଇଛି ଦି ଚାରି ବାର ବାଡ଼େଇ ଦେଲେ ଯେମିତି ସେ ଶାସ୍ତି ପାଇଗଲା। ଶୁଣ ଏମିତି ଗୋଟେ ବଦମାସ ଗୁଣ୍ଡାଏ ଘରେ ରହିଲେ ମୁଁ ଏ ଘରେ ଗୋଟେ ମୁହୂର୍ତ୍ତ ରହିବିନି। ଆଇଦ ସିଏ ରହିବ ନହେଲେ ମୁଁ ରହିବି। ଏଇ ମୁହୂର୍ତ୍ତ ମୁଁ ଘର ଛାଡ଼ି ଚାଲିଯିବି। ତମର ଇଚ୍ଛା ହଉ ଯଦି ରୁହ ନହେଲେ ମୋ ସହିତ ଆସ। ଯୋଉଠି ମୋ ଶ୍ରୀରତ୍ନ ସୁରକ୍ଷିତ ନାହିଁ ସେଠି ରହିବା ଅନୁଚିତ। ଚାଲ ଯିବା ଆମେ। ଆରେ କୁଆଡ଼େ ଚାଲିଯିବୁ ରେ? ଆରେ ସିଏ ତ ଭୁଲ କରିଛି। ତା ଭୁଲ ପାଇଁ ତମେ କାହିଁକି ଏ ଘର ଛାଡ଼ି ଚାଲିଯିବ ରେ? ଆରେ ଲୋକମାନେ ମତେ କହିବେ କଣ? ଆଜି ଯେ ନିଜ ହାତରେ ଭଲ କରି ଖାଇ ଶିଖିନି ପଖାଳ କଂସା ପାଖରେ ମୋ ହାତ ଟେକାକୁ ଅନେଇ ବସିଥାଏ। ମୁଁ ଖୁଆଇ ନଦେବା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସେମିତି ପଖାଳ କଂସା ପାଖରେ ମତେ ଜଗି ବସିଥାଏ। କେମିତି କେମିତି ମୁଁ ତାକୁ ଏ ଘରୁ ବାହାର କରିଦେବି? ଏକୁଟିଆ କୁଆଡ଼େ ତାକୁ ଛାଡ଼ିଦେବି? ଭାଉଜ ମୁଁ ପରା ଏବେ ବହୁତ ବଡ ହେଇଗଲିଣି। ସତ କହୁଛି ଭାଉଜ ମୁଁ ଏବେ ଆଉ ତମ ହାତ ଟେକାକୁ ଚାହିଁ ରହିବିନି। ମୁଁ ଏବେ ମୋ ନିଜ ହାତରେ ଖାଇପାରିବି। ଆରେ ଏ ପାଗଳା ଭାଇ ଆରେ ରାତି ଅଧରେ ସ୍ୱପ୍ନ ଦେଖି ତୁ ଡରି ଯାଉ ଆଉ ଭାଇ ବୋଲି କହି ଚିତ୍କାର କରୁ। ଆଉ ତ ମୁଣ୍ଡକୁ ତାପୁଡ଼େଇ ନ ଦେଲେ ତତେ ଜମା ନିଦ ଆସେନି ରେ। ତତେ ବାହାରକୁ ଛାଡ଼ି ମୁଁ କେମିତି ବଞ୍ଚିବି? ମୁଁ ସତ କହୁଛି ଭାଇ ଅନ୍ଧାର ରାତି ଦେଖିଲେ ମତେ ଆଉ ଭୟ ଲାଗୁନି। କି ସ୍ୱପ୍ନ ଦେଖି ମୁଁ ଆଉ ଡରି ଯାଉନି। ମୁଁ ଜାଣିଛି ଭାଇ ମୁଁ ଯେତେ ଦିନ ଘରେ ରହିଥିବି ସେତେ ଦିନ ଘରେ ବିଶୃଙ୍ଖଳା ଲାଗି ରହିଥିବ। ମୁଁ ଚାଲିଯିବି ଭାଇ। ହଁ ମୁଁ ଏ ଘର ଛାଡ଼ି ଚାଲିଯିବି। ଆରେ ଶୁଣ ଆରେ କଥା ଟିକେ ଶୁଣି ଯାଅ। କୁଆଡ଼େ ଚାଲି ଯାଉଛ? କାହିଁ ଟିକେ ସେଇଟାକୁ ଡାକୁଛ? ସେଇଟା ଭାଇ ନୁହଁ ଗୋଟେ ଭଗାରୀ। ସେଇଟାକୁ ସଂସ୍କାର ଜଣା ନାହିଁ। ସିଏ ଗୋଟେ କୁସଂସ୍କାରୀ। ସିଏ ଘରୁ ଚାଲିଯିବା ଦରକାର। ହଁ ଚାଲିଯିବା ଦରକାର। ହଁ ମୁଁ କହୁଛି ସେ ଘରେ ସିଏ ରହିବ ନହେଲେ ମୁଁ ରହିବି। ସେ ଘର ଛାଡ଼ିକି ଯିବ ମାନେ ଯିବ। ସେମିତି କହୁନା ଲୋ, ସେମିତି କହୁନା। ପିଲାଟା ମୋର ମନ ଦୁଃଖରେ କୁଆଡ଼େ ଚାଲିଗଲାଣି। ସେ ଘର ଛାଡ଼ି କୁଆଡ଼େ ଯିବ? ଛୋଟ ପିଲାଟା ଯଦି କ'ଣ ଭୁଲ କରିଦେଇଛି ଆମେ କ'ଣ ବଡ଼ ଦେଖିବା? ଯଦି ଘର ଛାଡ଼ି ଚାଲି ଯାଇଛି ଯାଉନ ଖୋଜି ଆଣିବ। ବୁଝିବି ଯାଅ ଖୋଜିକି ଆଣିବ। ବୋହୁମା ଆସୁଛି ମଝିଆ ଭାଉଜ। ଆଜିଠାରୁ ଏ ଘରେ ତମେ ଶାନ୍ତିରେ ରହିବ। ଆଉ ଗଲା ବେଳେ ତମକୁ ମୋ ଭାଇ ଭାଉଜଙ୍କ ଖୁସିକୁ ଭିଖରେ ମାଗୁଛି। ତାଙ୍କୁ ଟିକେ ଶାନ୍ତିରେ ରଖିବ। ଆରେ ଯିବାର ଅଛି ଯଦି ଯାଉନୁ।
ବାହାରିଛି ଯେତେବେଳେ ଜୀବିତ ନିଶ୍ଚିତ। ହେଲେ ଭାଇ ତମେ ମୋ ଭାଇ ଭାଉଜଙ୍କ ଖୁସିକୁ କେବେ ଛଡ଼େଇ ନବନି, ତାଙ୍କୁ ଟିକେ ଖୁସିରେ ରଖିବ। କୁଆଡ଼େ ଚାଲିଛୁ ରେ ପାଗଳା? ଆରେ ତୁ ଚାଲିଗଲେ ତ ଭାଇଟା ଅନ୍ଧ ହେଇଯିବନି। ନାଇଁ ଭାଇ, କିଏ ଆଉ କାଲିଠାରୁ ଭାଉଜ ଭାଉଜ ଡାକେ ମୋ ଚାରିପଟରେ ଘୋରେ ବୁଲିବ। ଭାଉଜ ରାତି ପାଇବା ପୂର୍ବରୁ ଠାକୁର ପୂଜା ପାଇଁ ଫୁଲ ଆଉ କିଏ ତୋଳି ଆଣିଦବ? ପଖାଳ କଂସା ପାଖରେ ଜଗେଇ ବସି କିଏ କହିବ ଭାଉଜ ପଖାଳ ସାଙ୍ଗକୁ ବଡି ବେସର ମତେ ଟିକେ ଖୁଆଇ ଦିଅ? କିଏ କହିବ ମତେ? ଭାଉଜ ଧୀରେ ଧୀରେ ତମେ ମାନେ ମୋ ଖୁସିକୁ ପାସରି ଦବ। ତମେ ମାନେ ଏମିତି କହି କହି କାନ୍ଦିଲେ ମତେ ଭାରି କଷ୍ଟ ହବ। ମୁଁ ଚାଲିଯିବି ଭାଉଜ, ମୁଁ ଏ ଘର ଛାଡ଼ି ଚାଲିଯିବି। ସେଇଠି ଠିଆ ହବ। ମନକୁ ଗୋଟେ ବ୍ୟାଗ ଧରି କ'ଣ ଢଙ୍ଗ ଢଙ୍ଗ ହେଇକି ଚାଲିଗଲା। ଶୁଣ, ସେ ବ୍ୟାଗ ଦେଖାଅ କ'ଣ ନଉଛି। ଜାଣିଛ ରୋଜ, ଇଏ ତୁମକୁ ବ୍ଲାକମେଲ କରିବା ପାଇଁ ତମର ସବୁ ଇମର୍ଜେନ୍ସି ଡକ୍ୟୁମେଣ୍ଟ ଗୁଡାକ ନେଇକି ଯାଉଥିବ। ବ୍ୟାଗ ଶୀଘ୍ର ସେମାନଙ୍କ ମନ ଶାନ୍ତି ଦେଖା ପାଉଛି ଦେଖେଇଲା ଜୀବନ। ଦେଖା ପାଉଛି। ସ୍ୱାର୍ଥରେ ଅନ୍ଧରେ ମଣିଷ ବିଶ୍ୱାସରେ ପୁଣି ଦେଇଯାଏ ବିଷ। ସ୍ୱାର୍ଥରେ ଏମିତି ଶାଶୁଘରେ ସୁମନକୁ ଭୟ, ଆଉ ଏଠି ସେ ଜାନୁଆରକୁ ଭୟ। କ'ଣ କରିବି, କୁଆଡ଼େ ଯିବି? ଫୁଲର ବାସନା ଭଲ। କି ବାସ୍ନା ବେ! ଆରେ ସତରେ ମାଲ ଖଣ୍ଡିଟେ ହେଇଛୁ। ସପନ ବିଚାର ସପନଟା ଭାଗ୍ୟରେ ତୁ ନାହୁଁ, ଆଉ ତତେ ବିଧବା କରି ସେ ଚାଲିଗଲା। ଏ ବୟସରେ ଛାତିର ତାତିକି ଛାତିରେ ମାରି ତୁ ଯୋଉ ଯନ୍ତ୍ରଣା ଶୁଖୁଛୁ ସେ କଥା ମତେ ଜଣା। ଆଲୋ ଆସୁନୁ, ଆଲୋ
ଆମେ ଏଠି ଟିକେ ଦିଲଖୁଶ କରିଦେବା ଆଉ ଯିଏ ଯା ବାଟରେ ଚାଲିଯିବା। ତାହେଲେ ଶିବ ଯଦି ଜାଣିବ ତୁ ମତେ ହଇରାଣ କରୁଛୁ ବୋଲି ଯେ ତୋ ଛାତିରୁ କଲିଜାକୁ ସିଧା ଟାଣି ଆଣିବ। ଆଲେ ସେଇଟା ତ ଗୋଟେ ଅଣ୍ଡେରା। ଆଲେ ଆମେ ସବୁ ମାଇଚିଆ ଚୁଡ଼ି ପିନ୍ଧିଛୁ ଚୁଡ଼ି। ଆବେ ବାଘ ଛୁଆ ବେ ବାଘ ଆସିଛି ମାନେ ତା ଶିକାର ନ କରି ଜମା ଯିବ। ଆଲେ ଆସୁନୁ ଆଲେ ଶିବ ଯଦି ଜାଣିବ ନା ତୋ ପଞ୍ଜାରୁ ନଖ ଗୁଡା ଛିଣ୍ଡେଇ ତୋତେ ପୁରା ରକ୍ତାକ୍ତ କରିଦବ। ଆଲୋ ତା ପୂର୍ବରୁ ମୁଁ ମୋ କାମ ସାରି ଦେଇଥିଲି। ଆଲୋ ତୋ ପରି ମାଂସ ଟିକେ ଘଷି ନହେଲେ ମୋ ପୁରୁଷ ପଣିଆ ମତେ ଧିକ୍କାର କରିବନି। ଏଇ ଭଲେ କହୁଛି ମୋ ବାଟ ଛାଡ ତା ନହେଲେ ଚିତ୍କାର କରି ସମସ୍ତଙ୍କୁ ଡାକିବି। ଚିତ୍କାର କରିବୁ ଆଲୋ କରୁନୁ ହେଲେ ଏଠି ତୋ ଡାକ କେହି ଶୁଣିବେନି। ହେଲେ ଏଠି କେବଳ ମୁଁ କହିବି ତୁ ଶୁଣିବୁ ଆଉ ତୁ କହିଲେ ମୁଁ ଶୁଣିବି। ଆଲୋ ଆସୁନୁ ଆଲୋ। ଏଇ ମୁଁ ତତେ ସାବଧାନ କରିଦଉଛି ମୋ ବାଟ ଛାଡ ତା ନହେଲେ ମୋ ସାଣ୍ଡେଲ ଦେଖୁଛୁ ଏମିତି ମାରିବି ତ ମୁହଁର ନକ୍ସା ପୁରା ଚେଞ୍ଜ କରିଦେବି। ହାୟ ହାୟ ମୋ ନାରକଲି। ଆଲୋ ମୁଁ ତତେ ପ୍ରେମ କରୁଛି ପ୍ରେମ ଆଉ ତୁ ପୁଣି ମତେ ଦେଖଉଛୁ ସ୍ୟାଣ୍ଡେଲ। ଆଲୋ ଆସୁନୁ ଆଲୋ। ଓ ପରିମାଂସ ଟିକେ ଘଷି ନହେଲେ ମୋ ପୁରୁଷ ପଣିଆ ମତେ ଧିକ୍କାର କରିବନି। ଛାଡ ମତେ ଛାଡ କହୁଛି। ଆଲୋ ଧରିଛି ମାନେ ଛାଡ଼ିବିନି। ତୋ ସହ ଟିକେ ଏଠି ନାଗିନ ଖେଳ ଖେଳିବି ନା। ଅମ୍ବିକା ପ୍ରସାଦ ରାମ ଦାଦା ମୋ ଭଉଣୀ ଦେହରେ ହାତ ଦେବାକୁ ସାହସ କଲୁ କେମିତି ବେ? ଏ ଶଳା ମୋର ଖାଇ ମତେ ନାତ ମାରୁଛୁ। ଆବେ ଏଠି ଦରକାର ପଡ଼ିଲେ ମୁଁ ତତେ ଫାଶୀ ଖୁଣ୍ଟରେ ଝୁଲେଇ ଦେବି। ରାମ ଦାଦା ତୁ ମତେ ନାତ ମାରୁଛୁ। ଆବେ ଦରକାର ପଡ଼ିଲେ ମୁଁ ତତେ ଫାଶୀ ଖୁଣ୍ଟରେ ଝୁଲେଇ ଦେବି। ଏ ଶିବାକୁ ଫାନ୍ସି ଖୁଣ୍ଟିରେ ଧଲୁଏବାକୁ ହେଲେ ସେତିକି ଆଇନ କାନୁନର ସାହାଯ୍ୟ ଦରକାର। ফাঁসি খুঁজছে শিবা ঝুলিব কি তুমি ঝুলিব সে কথা সময় কহিব। আবে এ শଳା 100 ଟଙ୍କିଆ ବାଦାମ ଖିଆ ଓକିଲ ଶଳା ଦିନେ 100 ଟଙ୍କା ପାଇଁ ମୋ ଆଗରେ ଲାଙ୍ଗୁଡ଼ ଯାକି ଛିଡ଼ାଉଥିଲୁ। ଆଜି କ'ଣ ମୋ ବିଲେଇ ମତେ ମିଆଉ। জানিনা কি এ কড়া কড়া পিন্ধে ওকিল কাহার নুহে আগରୁ লাঞ্চ খাই কড়াକୁ ଧଳା ଆଉ ଧଳାକୁ କଳା କରୁଥିଲି। ଏବେ ତମ ସହ ମିଶି ଅନ୍ୟାୟ କରୁଥିଲି। ଏବେ କିନ୍ତୁ ନ୍ୟାୟ ବିରୁଦ୍ଧରେ ଲଢ଼ିବି ନ୍ୟାୟ ବିରୁଦ୍ଧରେ। ଭାଗ ସହ ପଙ୍ଗା ନେଇଛୁ ତା ପଙ୍ଗାରେ ତମ ଦିଟାକୁ ରକ୍ତାକ୍ତ କରିଦେବ ବେ। ତମେ ଏବେ ଭାଗ ହେଇନ ତମେ ଏବେ ବିଲୁଆ। ସବାନ ତମର ସବୁ ସତ କଥା ଶିବାକୁ ଗଲି ଯଦି କହିଦେବି ଏଇଠି ତମ କଟା ମୁଣ୍ଡ ପଡିବ କଟା ମୁଣ୍ଡ। ଆଜିର କଥାଟି ମୋର ମନେ ରହିଲା। ହେଲେ ତମ ଦିଟାକୁ ଠିକ ସମୟରେ ଠିକ ଗଡ଼ାଗଣ୍ଡା କରି ସୁଝିବେ। ମୁଁ ଅମ୍ବିକା ପ୍ରସାଦ କମ୍ ଶୈତାନ ଦାଦା ଖେଳିପାରେ ମାହିର ଆଉ ଗୋଟିଏ ଚାଲନରେ ଫୁଲ ସିଧା ଆସ୍ତା ଆସୁଥିବେ ତମେ ଯା ତୁ କଳା ଗଳଗଣ୍ଡ କରି ସୁଝିବୁ। ତୁ କେମିତି ଛଟପଟାଇ ମାରିବୁ
समय को अपेक्षा कर शिवा मु एथर आसुची हाँ शुण ए झीवर जीवन विपदे जदि साहाय्य करिवार प्रतिश्रुति देइछ निज प्रतिश्रुति निजे रक्षा कर मु एथर आसु शिवा आसुची ओके वकील बाबू ए शिवा जतबेले पहुंची गलानी कहार किछि असुविधा हबनी रानी तू एठी हाँ सुमन सब बड़े मद पी मत हैरान कले केते दिन डरी डरी से घरे मु पड़ी रही तांती सेतिपाई से घर छाड़ी मु चली आसिली हेलो मते तो कहि पारि थांतु मु निजे जाई तोते नै आसी थांती मु चाहु नथि तते बारंबार टेंशन दबा पाई सेतिपाई निजको निजे शेष कर देबा पाई से घर छाड़ी चली आसिली जे ए राक्षस कबळे पड़ी गले हेलो ए निज जीवनटा को शेष करी मरी गले के खुशी पाइबू आउ तू मरी गले तोर से भाई भाउज बंची पारिबे तो आउ तो पाई ए अमनुष्यरु मनुष्य हेइथिबा शिवाटा बंची पारिबो तो केते जंत्रणा सहिबे मो एते दुख कष्ट सहिबा पाई मोर आउ धैर्य नै हेलो ए हुंडी तो शिवा भाईटा तो पाखरे अछि परा सबु कष्ट को अधा करी मु नेबी आउ जानी छुराणी से अंबिका प्रसाद रो भौणी नेना तो जीवन भाई मुंडरे मिछ कलंक लगई से घरु बाहर करी दैछि ओ जीवन भाई तले से भी कोठी मो पाखरे अछि आ जीवा तोते देखिले से बहुत खुशी हबा आज मो सपनर प्रथम वार्षिक श्राद्ध दिने जो बड़ पुओ कांदे बसी मु श्मशान को जाइथांती जो बड़ पुओ मो पे श्राद्ध हांडी बाड़ी थांता आज बापा है मु सही पुओ पे श्राद्ध हांडी बाड़ुची अरे मु कौन जानी मो पुओ ठकी जाई चली जीवो बोली नहीं आज एठी मु श्राद्ध हांडी बाड़बी आउ तार प्रेतात्मा खाइबा को निश्चय आसीबो आउ ताको पचारबी हे पुओ काहे कि रे बुढ़ा बापाटा को ठकी जाई चली गलु पचारबी ताको हाँ पचारबी ताको आखिर जना कांदीबा घर को फेरी पारुनी कि शांति गोटे रही पारुनी समस्ते भाभी नहीं चंदी ए सपनटा मरी जाइची हेले मोरानी सी कौन मत बोली आकाश संसार करुथिबो आउ मो बापा सी तो दिन राति मोरी कथा भाभी गुमुरी गुमुरी कांदुथिबे ये लोकटा ए मोसाणी बेगरे सोइचनी कहीं की ये तो माँ बापा हेले मोसाणी बेगरे सोइचनी कहीं की आज मोर प्रथम श्राद्ध से मो बापा श्राद्ध हांडी भात बाड़ी मो बाट को चाह बसी ना मत प्रबल भोक मु 4 दिन हम कि खाइनी ये श्राद्ध हांडी भात मो पे बढ़ाई मुया को खाइबी हाँ मुया को खाइबी
ମୁଁ ପଚାରୁଛୁ ପରେ କିଏ ସେଠି? ଆରେ ତୁ ମଣିଷ ନା ରାକ୍ଷସ? ଆରେ ମୋ ପିଲାଟା ପାଇଁ ଶ୍ରାଦ୍ଧାଣ୍ଡି ବାଢ଼ିଥିଲେ ତୁ ତାକୁ ଖାଇଦେଲୁ। ବିଚାରା ମୋ ପିଲାଟାକୁ ଉପାସରେ ରଖିଦେଲୁ। ଛାଡ଼ିବିନି ଛାଡ଼ିବିନି ତତେ। ମୋ ଭାଇଆ ଏ ଭାଇଆ ତୁ କୋଉଠି ଥିଲୁ ରେ? ଏ ତୋର କ'ଣ ମୋ କଥା ମନେ ପଡୁନଥିଲା? ମନେ ପଡ଼େ ବାପା, ହେଲେ ଫେରିବାର ବାଟ ନାହିଁ। ମୁଁ ବଞ୍ଚିଛି, ସେମାନେ ଜାଣିଲେ ମତେ ମାରିଦେବେ। ଆରେ କିଏ ମାରିବ ଆଉ କାହିଁକି ମାରିବ? ତୁ ତାଙ୍କର କି ଅପରାଧ କରିଛୁ? ସେ କଥା କହିବାକୁ ଏବେ ସମୟ ନାହିଁ ବାପା। ଧୀରେ ଧୀରେ ସକାଳ ପାଇବାକୁ ବସିଲାଣି। ମତେ ମୋ ଜାଗାକୁ ଫେରି ଯିବାକୁ ହେବ। ଏ ପୁଅ, ଆରେ ତୁ କ'ଣ ମୋ ସହ ଘରକୁ ଯିବୁନି? ନା, ଘରକୁ ଯିବା ମୋ ପାଇଁ ବିପଦ। ଆଉ ସେ ସୁମନାଟା ମୋ ବିପଦର କାରଣ। ଆଚ୍ଛା, ତୁ ଯଦି ମୋ ସହିତ ଘରକୁ ନ ଯିବୁ ମତେ ତୋ ସହିତ ନେଇଯା ରେ। ସେ କୁଳାଙ୍ଗରଟା ପାଖରେ ରହି ରହି ମୁଁ ଅଣନିଶ୍ୱାସ ହେଇଗଲିଣି। କୁଆଡ଼େ ଯିବ ବାପା? ତମକୁ ନେଇ ମୁଁ କୋଉଠି ରଖିବି? ମୁଁ ତ ଯାଯାବରଟିଏ। କ'ଣ ଖାଉଛି, କୋଉଠି ରହୁଛି, ମୋର କିଛି ଠିକଣା ନାହିଁ। ତମକୁ ନେଇ କୋଉଠି ରଖିବି? ତାହେଲେ ତୁ ମତେ ଏଇଠି ମାରିଦେ। ଓ ବିଚ୍ଛେଦରେ ବହୁତ କଷ୍ଟ ପାଇଲି, ହେଲେ ତତେ ଗୋଟେ ମୁହୂର୍ତ୍ତ ଛାଡ଼ି ମୁଁ ବଞ୍ଚି ପାରିବିନି। ବଞ୍ଚିବାକୁ ହେବ ବାପା। ଏ ନାଟକର ଶେଷ ଦୃଶ୍ୟ ଯାଏ ଆମକୁ ଅପେକ୍ଷା କରିବାକୁ ହେବ। ଏ ଘନ ଅନ୍ଧାର ଧୀରେ ଧୀରେ ଅପସରି ଗଲାଣି। ଆଉ ଅଳ୍ପ ଦିନ ଆମକୁ ଅପେକ୍ଷା କରିବାକୁ ହେବ। ବାପା, ମୋ ରାନୀ ଏବେ କୋଉଠି? ବିଚାରିଟା ହତଭାଗିନୀଟାରେ ପୁଅ। ତା ବାହାଘର, ତୁ ମରିବା ଖବର ଶୁଣି ସାରିଲା ପରେ ତା ଘର ଲୋକ ଅନ୍ୟତ୍ର ବାହାଘର କରିଦେଲେ। ହେଲେ ତାର ଏକା ଜିତ୍, ତୋ ସ୍ମୃତିକୁ ନେଇ ବଞ୍ଚିଯିବ ପଛେ ଆଉ କୋଉଟେ ବାହା ହବନି। ସେଥିପାଇଁ ଆଶ୍ରୟ ନେବା ପାଇଁ ଆମ ଘରକୁ ଆସିଥିଲା। ହେଲେ ଅମଣିଷୀଟା ତାକୁ ଏ ଘରେ ଶାନ୍ତିରେ ରଖାଇ ଦେଲାନି। ବିଚାରିଟା ଘର ଛାଡ଼ି ଚାଲିଗଲା। ମୋ ରାନୀ ଏବେ ବି ମୁଁ ଫେରିବା ବାଟୁ ଚାହିଁ ବସିଛି। ଏ ଭଗବାନ, ଆଜି କାହିଁକି ମୋ ରାନୀକୁ ଦେଖିବାକୁ ଭାରି ଇଚ୍ଛା ହେଉଛି, ହେଲେ କୋଉଠି ପାଇବି ତାକୁ? ବାପା, ମୁଁ ଏଥର ଆସୁଛି ବାପା। ଏ ସପନ, ଆରେ ଯାଉଛୁ ତ ଯା, ମୁଁ ତତେ ମନା କରିବିନି। ହେଲେ ମୁଁ ମଲା ପରେ ମୋ ମୁହଁରେ ଟିକେ ମୁଖା କିଣି ଦେବାକୁ ଆସିବୁ ରେ। এইটা ঘর না গোটাଏ ବେଶ୍ୟା କୋଠି? ତମେ ବୋହୁ ନା ଗୋଟାଏ ବାରଙ୍ଗନା? କ'ଣଟା କରିଦେଲି? କ'ଣଟା କରି ପକାଇଲି ଯେ ପୁରା ବାରଙ୍ଗନା ବୋଲି କହି ପକଉଛ? ନିଜ ଆଖିରେ ସବୁ ଦେଖି ସାରିଲା ପରେ ତମେ ମୋ ଆଖିକୁ ଫାଙ୍କି ଦେବ? ଆରେ ମୋରି ଘରେ ଗୋଟାଏ ପର ପୁରୁଷ ସହ ଦେହ ଭେଟି ଦେବ? ଏ କଥା ମୁଁ ସହିବି କେମିତି? ଆଜି ଆସୁ ରୋହନ, ସବୁ ସତ କଥା କହିଦେବି, ସବୁ କହିଦେବି ତାକୁ। କାଣା କହିବୁ ବେ? କାଣା?
କହିବୁ ତୁ ରୋହନ को जा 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 कह से मोर कौन तारीफ मुई देखिबी मारी देमी तोर भाई टाकू मुई मारी देमी कौन कहलु तू मोर घर मोर भाई को मारी दबु तोर एता साहस एई पुओ तू जानिनु ए जगन रो मुंड को थरा पित चढ़िले से काहारी नुओ तू एकाउंट रटा पूरा मोर पुराना दुश्मनी बाकी अच्छे बुझी जाबी बे हराम दादा गोटी गोटी करी सुजी देमी मु जहाँ देखुची तू माड न खाइले जीवनी आउ तो भाग्य आज प्रबल माड अच्छी कुआड़े गला मो ठेगा रही था लो बाप बयस बुढ़ा हेले कौन लंका बाबा कण हेले कौन राग छाड़िब ना देखो हनुमंत वाला डेउची बहु चुपचाप छिड़ा हुओ नहले तम ऊपर को दी पहाड़ बसई देबी हेला रे हेला ए सालाटा घना घुसलिया मुंडरे निया लगेई देला से खाली किंद्री किंद्री नाचिला हाय हाय इटा तो पूरा गोलाप अछि देखिबाकू एते चिकना सुंगिले की बासना न हबो कौन करिछि बे सरकार ए जमुना अरे बहु माँ हे लोकटा सह अनैतिक संपर्क रखुतिला मु कहि पारु सब जानिचे मो सब जानिचे रोहन रोहन तो एटा को मुंडरे मुंडी जति अब एटा माया चले एमिते रोहन मोर छंदी देछि जे सत मिछ भूल ठीक रोहन किछि भी जानि पानती तेबे तमे एठी कहिले तम कथा सुनिबो के बरं सब देखो सुनो हेले चुप रहो हे जमुना अरे सिया मो घरटे को रंग कोठी सजाई दबो मु ए कथा सहिबी केमिति अरे देखी देखी जदि सही पारुनु उई साला तो आखि दिरा कोणा करी देबी अंध होई जिवु आ आखि थिबो जे देखिबु सोन एठी कि एमते आसीबे जब जब इच्छा होतिबो आसुतिबे आ नैना को खुंपे खुंपे खुंपी चली जाउथिमे हुई सालाटी जलका परी चाही बसिथि मु ओना गुसुरिया हाँ बे मुई गोना गुसुरिया जातिरे सबाखिया मुंडा को पिता चढ़ी गले बिंदास नाचे खाली ताथैया तमे मैंने हो मोर परम शत्रु तमे दीटा घर रहिबा पर्यंत मु कबे शास्त्र निश्वास मारी परिबिनी मो निश्वास मारी परिबिनी कौन आइछि ना अरे कौन आइछि तो मुंडा सुकी कलाकाटा पड़ी जाइछे माई मते माने सबले टक्चर करूछन्ते टक्चर करूछन्ते माने ओ काले आजने हसीबो दिनटा अरे कौन ना कौन आइछि ना कौन हम मु कौन कहते कि तुम बड़ भाई मत कहले टिके कॉफी करके नहीं आस बोले
आनिबा टिके डेरी हे गला से मो छुट्टी के गोसरे के मारे अरे विवाह बिबारू जहाँ सब कंडीशन थिला से कौन भूली गल अरे मो भौणीटा टिके खुशी रे रहबा बोले तमा हाथ रे मु देइथिले हेले आज एठी आसु जे आ जानि आउ गोटे टंका खर्च करे तम पाई गोटे नर्सिंग होम करथिले आउ आज एठी आसी देखुचे अरे सुनो सेति के तमरे भाउज कोन कोम के सीए प्रा मते ये टंका रे पिटले देखो काडा बडा ठंगा नैना हले तुटा येरे केमिति इते मिच्छा कथा तो कोही पारुचो केमिति ए मिच्छा कथा तो जीव लेउटेला केमिति लो ओहो तमे चुप कर सबु बेले गाली सीए मिछ कहउची आ तमे सब कोडा सतिया रोहन जाने ना आज तम दी जण रा डिवोर्स करी तत अन्यत्र बाहा कर देबी चल नाही सर तमे एते बत निष्पत्ति नियनी एना से हमर डिवोर्स हो गले सांग साइटा पर हम सही पारिबेनी आ लस्सी मुर मते बाहर कर देले मो भविष्य रे अंधार होई दिबा भाग ए नहीं अंबिका बाबू हम भूल पाई मो भाईटा को एत बड़ शास्ति दियंतुनी ता भविष्य तो मु गरीबी बोली मु परा मो भविष्यटा को कबर दे देली हाउ मो आखि सामने ता भविष्यटा नष्ट होई जबो एकता मु सहीबी केमिति केमिति सहीबी चलो हम आज ए घर छडी चली जिबा बरो जाई को रास्ता कटर गच्छ मुळे रहिबा से मन को सुख रे हम भागो बसेबा तमे ठीक कहछ दमुना आज हमें घर छाड़ी चली जीवा मो भाई मान को खुशी पाई जदि मु एते सब करि परिली हाउ एति टिके करि परिबिनी आज रामचंद्रटा ता भाई मान को खुशी पाई से अयोध्या छाड़ी वनवास चली जीवा घोर कली जुग छोड़ा ये पाप करूची किए पुणे शास्ति पाउची कि हाँ आज्ञा मु सन्या बारिक से घर भंगा टाउटर जे काली सुधा कार बुकुचा बुआ होई भालू नाच करूतिला किंतु आदि ठार मो जीवन रे परिवर्तन आसी जाईची मु आउ से पाप करिबिनी अरे तमरी पाई मो भौणी जीवनटा बर्बाद हो गला आउ तमे मिछ सता कही से रोहन हाथ रे मो भौणी हाथटा को छंदी देलो पुण्य करथिली आज्ञा से दिन मो पुण्य करथिली पुण्य नुहे तो महापुण्य करथिली किंतु सला मु आछि बापूची सला सेन मु केते बड़ पाप करिदेली तमने समिति मिसी नेना को मोटा दूर बस्तो ना करो हम ड्यास को क्या कहूं रे हे सला तो भलिया भाई थिले ना सला ए समाज पाई गोटा अभिशाप बुझलु खाली गोरा चमड़ा माइप देखिले सेरा सेमान को आ किछि देखा जायनी सरिया बालिका रोहन बाबू एई तम भाई माने को मुंडा रे मिछ सता कही तम मुंडा लाइफ टाकू स्पाइल करबा को बसिछि आउ ए साला रहिला घर भंगा सनिया टाउटर भाऊ काका तमे आम पई काहर को किछि भी कोनी बरन भर काका थमे टिके चुप हो जाओ काका अरे नेना बिना मोर ओंटा बंची परिबनी आउ ता सुकर संसारटा ठीक हबनी अरे जदि भाई काहा को कहंती ताहले देखिबो आसो ए जगन को देखो ताहले मु तो कहिबी एमिति भाई जगते नाही मु किछि बुझी पारुनी ए घर सब कोन चालीची ए घर आ किछि न रहिले मु पागल होई दिबी पागल तम कर तम मन को पागलबो ए अम्मान बा तुमको पागल करी देलेनी रोहन दुनिया रे भाई होची भाई रे बड़ शत्रु आउ ए माने तम मुंडाटा को भूत पठे आ तम लाइफ टाकू स्पाइल करबा को बसी जदी स्पाइल आउ रहिला ए घर भंगा सनिया बारिक बुझले आज्ञा आपण कथा सुनी जगते केवल आज्ञा जन्ने हसी हौ राति पाहिबा को तो आज्ञा अल्प बाकी देखा जीव किए हीरा आ किए मोती मानी काका तमे बाहर लोक बाहर तमरे कथा को शीघ्र हम घर कथा मुंडे उंगी धक्का नहीं आओ बाहर जाओ करू जा
ଚାଲି ଯାଉଛି ଆଉ ମୁଁ ଦେଖିବି କୋଉ ପାଣି କୁଆଡେ ଯାଉଛି। ଆଉ ବାପା ଆମ ପାଇଁ କାହାରିକୁ କିଛି କୁହନି। ଯଦି ଆମେ ମାନେ ଏ ଘର ଛାଡ଼ି ଚାଲିଗଲେ ଆମ ରୋହନ ଖୁସିରେ ରହିବ, ତାହେଲେ ଆମେ ଏ ଘର ଛାଡ଼ି ଚାଲିବାକୁ ରାଜି ଅଛୁ। ଏଇ ଆଉ ଠିଆ ହେଇଛ କାହିଁକି? ଘର ଛାଡ଼ି ଚାଲିବାକୁ ତମର କଣ ଇଚ୍ଛା ହଉନି? ଚାଲ ନା ଯିବା। ଏ ଯମୁନା अरे काठी कुटा नहीं मु जो बाया बसाटा गढ़ी आज अधीन झड़े भांगी गला। मु केवल एतिकी देखुची ताल गछ बाउंगिरु भांगी पड़ी सही बाया बसार भग्नावशेष। नहीं भाई तमे घर छाड़ी जाओनी बर मु नेना को नहीं घर छाड़ी चली जाऊची भाई चली जाऊची। अरे सेमिति केमिति हबा? अरे कथारे अछि पर ससुर घरे जोई आ भेई घरे सला कुकुर समान। अच्छा भाई तुम संपूर्ण भाव ठीक कह। नहीं रे पगला अरे तू ए घरे रह मु तो भाउज को नहीं ए घर छाड़ी चली जाउची रे। अरे मु काई की मो आखिर लुआ को आउ काहा को भाग देबी। अरे मु चली जीवी मो करम को नहीं काई कि ना आम आखिर जन्म कांदिबा पाए। भाग्यर दोष ना कर्मर दोष किछि बुझि हुए नाही जीवनटा सारा जणिबाकु हुए लुहर जहन पी। भाग्यर दोष ना कर्मर दोष किछि बुझि हुए नाही जीवनटा सारा जणिबाकु हुए लुहर जहन पी। सपन पाओ सहेरा सब खुशी जड़ी गला सपन पाओ सहेरा सब खुशी जड़ी गला। एड़ी निष्ठुर आहे विधान करे एड़ी निष्ठुर आहे विधान करे। आखिर जनम कांदिबा पाए आखिर जनम कांदिबा पाए आखिर जनम कांदिबा पाए आखिर जनम कांदिबा पाए। आउ ए घरे रहिबिनी छला कथारे अछि छला आग मुह को झियो जन्म हेले छला जीवन रो सब दुख चली जाए हेले ए छला चांडी की मो झियो हेची छला जोईटा को जेमिति कहूची सेही छलाटी भी सेमिति सुनुची। छला से माने खाइबे मांस छला मते दउचंती हाड़ छला से माने खाउचंती भाकुर माछ छला मते दउचंती कंटा। छला से माने खाइबे कौन भल चाउल बासुमती मत गुड़ी मिशा 2 टंकिया बीपीएल चाउल छला आउ रहिबिनी जाउची सा मठ को चली जीवी। रे ओ ससुरे सला जीवन सारा केते घर भांगीच केते झील जीवन नष्ट करछ चिट्टी फंड ना रे केते टंका चढ़ू करछ तारी फल पाइबनी। फल पाइबेनी किए कहला फल पाइबे ना ये कथारे नहीं कर्म घेरिन फल पाइ तमे जो कर्म गुडा करिछ हेडी बाबा तमे फल पाइबो ना। ओ ससुरे ओ सला जाउछु तो जाउछु से स्टोव डेक्ची नै कि जाउछु कोडे से स्टोव देची मु किनी थिली छला तू किनी थेलु छला टंका तो इनकम करिबार नाही छला जहा करूछु छला मो पैसा रे करूछु छला भितर चड्डी गज अंके मो पैसा रे करूछु छला तोर कोन बे हां तोर कोन हो हा कहूछु जते एटा रखी दो सीधा तू सब आम पैसा रे जल्दी तू अरे कहले कोना निज पैसा रे किनचंदी बारी किला वाला कंजूस लोक रखी देली बुझले बापा सेटा रखी देली आउ जदी कहिबु
ए नुआ धोती आ भितरे पिन्हिचे नुआ चड्डीटा ସେଇଟା ବି ଥୋଇ ଦେଇକି ପଳେଇବି ଆଉ ଗାଁ ଦାଣ୍ଡରେ ଲଙ୍ଗଳା ହେଇଗଲେ ଲୋକେ ପାଗଳ ବୋଲି କହି ଟେକା ମାରି ହଁ ଏଇଠି ଶଶୁରେ ହଁ। ଦେଖୁଛ ଏଇ କୁକୁର ପଲ କେମିତି ହଉଛନ୍ତି ବୁକ୍, ବୁକ୍, ବୁକ୍। ତମ ଓଳ ମୁଣ୍ଡ ଆଉ ଟାଣି ନେଇ ଆ ନାଇଁ ସେଇ ଓଳମୁଟା ବି ମୁଁ କାହିଁ ନେବି ତୁ ତୋ ପାଖରେ ରଖିଥା ତୋ କାମରେ ଆସିବ ବାପା ହଁ। ବାପା ମୋ ହଁ। ତମେ ଭିତରେ ଅଣ୍ଡରୱେର ପିଞ୍ଚ ନା ନାହିଁ ହଁ। ଅଣ୍ଡରୱେର ପିଞ୍ଚ ହଁ। ସେ ଧୋତି କଣ କରିବ ସେଟା ନୂଆ ଧୋତି ହଁ, ମୋର। ସେଇଟା ମତେ ଦିଅ ଏଇଟା ବା ମୋର ଏଇଠି ବାପା ଶଳା ମୋ ପଇସାରେ କିଣିଛି ହେ ରୁହ ମ ହଁ। ତମ ପଇସାରେ କଣ ଆଉ? ତମେ ଯୋଉଦିନ ମରିବା ଖବରଟା ଆମେ ଦି ଜଣ ପାଇବୁ ସେ ଧୋତିଟାକୁ ନେଇ ତମ ଉପରେ ଘୋଡେଇ ଦେବୁ ଦିଅ କଣ ରହ ଏ କିରେ ଶଳା କିରେ ଜଇଁ ପୁଅ ଆଉ ଝିଅ ତ ନୂଆ ଲୁଙ୍ଗିଟା ଧୋତିଟା ନେଇଗଲା ଆଉ ଚଟିଟାକୁ ତମେ ବି ନେଇଛ ପିନ୍ଧିକି ଶୋଇବ କାହିଁକି ଆଉ ଶଳା ତୁ କଣ ତା ଅବସ୍ଥା ଆଉ ରଖିଛୁ ଆଉ? ମୁତି ସେଥିରେ ପରା ବାବନ କଣା ହେ ମୁଁ ପିନ୍ଧିଲେ ମୋ ସାମାନ ଗଳିଯିବ ତୁ ପିନ୍ଧିକି ପଳା ଶଳା ନୂଆ ଚଟି ହେ ଦହିବରେ ହେ କିଅଣ କଲୁ ଶଳା ଯାହା ପାଇଁ ପାପ ଧନ ଅର୍ଜନ କରିଥିଲି ଶଳା ସେମାନେ ହିଁ ମତେ ଧକ୍କା ଦେଇ ଘରୁ ବାହାର କରୁଛନ୍ତି ଆଉ କାହାକୁ କହିବି ଦୁଃଖ ବାପା ହଁ। ଆଉ କାହାକୁ ଦୁଃଖ କହନା ସେଇ ଯୋଉ ଡେକ୍ଚିଟା ଥୋଇଛ ହଁ। ଇଏ ସେଇ ଗୋଟାକେ ନେଇକି ପୁରୀ ବଡ ଦାଣ୍ଡକୁ ପଳା ଇଏ ସେଇଠି ଡେକ୍ଚି ଧରିକିରି ହଁ। ବାବୁ କିଛି ମିଳିବ ସେଇଠି ଅନେଇଲ ତାପରେ ଓ କି କଷ୍ଟ ନାଇଁ ଲୋ ମା ସେଇଟା ମୁଁ ଆଉ କାହିଁକି ନେବି କାହିଁକି? ସେଇଟା ତୁ ରଖିଥା ତୋ ପାଖରେ ତୁ ଖେଚେଡି କରିକି ଖାଇବୁ ହଁ? ସେଥିରେ। ଆଉ ସେ ନେଇ କଣ କରିବି ଶଶୁରେ ହଁ। କଣ ଯାଉନ ନା ଯିବାକୁ ଇଚ୍ଛା ହଉନି ବା ଜଲ୍ଦି ଏ ଯାଅ ବାପା ଯିବି ଯେ ଏତେ ଦୂର ବାଟ କେମିତି ଯିବି କହିଲୁ ଗୋଟେ ଛକରୁ ଟେମ୍ପୁଟେ ଡାକିଦେ ଆଉ ସେଥିରେ ପଳେଇବି ଆଉ ଟେମ୍ପୁ ହଁ ଆଉ ଟେମ୍ପୁ ଭଡା ତମ ବୋପା ଦବ ନାଇଁ ତ ମୋ ଝିଅ ମଇନା ଦବ ମୁଁ କାହିଁକି ଦେବି କଣ ହେଲା ହଁ ମୁଁ ଦେବି ତମକୁ ଟେମ୍ପୁ ଭଡା ଆଉ ଦେବୁନି କାହିଁକି ବ ତମକୁ ଦେଇକି ମୋ ପଇସା କେହି ଆତ୍ମସାତ କରିବି ହେଇରେ। ମୋଟେ ଦେବିନି ଆଉ? ଇଏ ପଦ୍ମ ଚରଣ ରିଜର୍ଭ କର ଏଠୁ ଚାଲ କଷ୍ଟ ହବ ଟିକେ ଆଉ ହଁ କଷ୍ଟ ହବ ହଁ ନାଇଁ ଏ ଓପା କଷ୍ଟ ହବ ଗୋଟେ କାମଟେ କର ମୁଁ ଆଉ ଯାଇପାରିବିନି ତୁ କେମିତି ହେଲେ ଟେମ୍ପୁଟେ ଡାକିଦେ ମୁଁ ପଳେଇବି କଣ ହେଲା ହେଲେ। ତମକୁ ଆମେ ଟେମ୍ପୁ ଡାକିବୁ ନାଇଁ ଟେମ୍ପୁ ଡାକିବୁ ଆଉ? ହେଇଠି ଅନେଇଲ ଠିଆ ହେଇଛ କଣ ବା ଇଏ ମୋ ବୋପା କଞ୍ଜୁସ ନମ୍ବର 1 ସବୁ କଥାରେ ଆମ ଭିତରେ ଷଣ୍ଡ ପୁରେଇଛି ଏଇ ବାଚ୍ଚା ତୁ ଡୋକି ଏଇ, ସେ ତୁ ମୋ ଝିଅଟି ନା ଆଉ କାହାର ଜନ୍ମ ତୋ ମା କରିଛି ବାଚ୍ଚା ତୁ ଟୋକି ତୋ ବାପା ହେଇକି ମତେ ତୁ ଏମିତି କହୁଛୁ ନାଇଁ କଣ ହେଲା ହଁ? ହୟୋ ତମ ସାମ୍ନାରେ ଇଏ ମତେ 12 ଜାତିଆ ପିଲା କହୁଛି ଧର ମୋ ବୋପାକୁ କଣ କରିବ ଯିବି ଆଜି ନାଇଁ, ତାକୁ ଏ ବାପ ଏ ବାପ ଏ ରହ ତମେ ତାକୁ ମାରୁଛ କାହିଁକି ମାରୁଛ କାହିଁକି ବାପା ବଞ୍ଚେଇ ଦେଲୁ ଆଉ ଏଇଟା ଟ୍ରେଲର ଥିଲା ଫିଲ୍ମ ଆହୁରି ବାକି ଅଛି ହଁ ସେ ସମାଜରେ ଜଣେ ବହୁତ ଭଲ ମଣିଷ ହେଇଥିବ। ସମାଜ ତାଙ୍କୁ ଦାନ ଧର୍ମ ପାଇଁ ସ୍ୱତନ୍ତ୍ର ସ୍ଥାନ ଦେଇଛି ଆଉ ଦାନ ଧର୍ମ ପାଇଁ କହିଲେ ଜାଣିବା କଥା ଆଉ ଦେଖ ଦେଖ ନିଅ ପେପର ଦେଖ ବାପା ସୁରେ ବାପା ଆଗ ଧୋତିଟା ପିନ୍ଧିଅ ଜମା ଭଲ ଦେଖା ଯାଉନି ବାପା ଆମକୁ କ୍ଷମା କରିଦିଅ ଆମର ଭୁଲ ହେଇଗଲା ବାପା ଚାଲ ଭିତରକୁ ଚାଲ ସବୁ ସେଇ ସମୟର ଖେଳ ସମୟ ଚକ ଆମକୁ ଯୁଆଡେ ନବ ପୂଜା ଆମେ କରିବୁ। ସବୁ ସିଆଡେ ଯିବୁ ଚାଲ ବାପା ଚାଲ हे ସପନ କୋଉଠି ଅଛ ତମେ ଥରେ ତମ ରାନୀକୁ ତମେ ଦେଖିଛ
तुम बिना से केमिति बची अखिर लुह को ओठरे पे से केमिति गुमुरे गुमुरे कांदुछे तुमर से मीठा मीठा कथा तुमर से मुह मो आखि आगे नाची उठुछे थोड़े देखी जाओ सबन थोड़े देखी जाओ तुम्हें देखी दूरी मु बंची मत से घना घुसरिया कथर पड़ी शिव मारी मारी अचेत करदेला तापर नई को फिंगी देला नई स्रोत रे भासी भासी जाई मु एक सबर बोली गारे पहुंचली आ से माने मते नुआ जीवन देले शिवा ताले से बेईमान मो पखरु मो संखा सिंदूर को छोड़े नहीं थला रानी तमे जा बा होई न तमे तो मो जीवन आरंभ तमे तो शेष मो मो प्रतिश्रुतिर ओहरी जाइथांती केमिति मो जीवन पर भरोसा रही मते से घना घुसरिया लोक माने जेमिति खोजुचंती दिन ना दिन मारी देबे ना ना तमे एठी रहइबो मो पाखे रहइबो देखिबी तुमको मो पाखरु की अलग करिवो से माने का तो बहुत लंबा रानी आमे तांको पारिबानी मु एथर आसुची रानी आसुची हे कांदनी रानी तमे मो बिछतर बहुत कांदिलणी मो मन कहूची आम दुखर राति सरी आसिलाणी तुमको अल्प दिन अपेक्षा करने को पड़ो मु आसुची रानी मु आसुची सपन बंची आज जे मु विधवा की अच्छे नहीं नहीं मो सपन बंची माने मु निश्चय शंका सिंदूर पिंधि सदमा हाँ हाँ मु सदमा बंचीछु लोकटा से मत अधमरा करी नई को फिंगी देथिला बेईमान विश्वासघातक आज जे मो पाखरे मो विश्वास रे विश्वास दिखाउथिलो मु तते छाड़ीबिनी आज मु तते मारी दे मारू मारू मते तू जीवन रु मारी दे मु मरी गले ए कलंकित अध्याय गोटे शेष होई जीव नाई रानी नाई शिवार सेदिन किसी भूल नथिला से बापार ठिकाना पाइबाकू एमिति अंध हो जाइथिला जे से माने जहा कहउथिले सेमान कथा से उठ बस होउथिला मु सत कहूचिल रानी आजि ठारू तो शंखा सिंदूर को केही अलगा करि परिबेनी आउ मु तते जो हाथ रे विधवा करिथिली
आज मु तोते सेई हातरे सधवा सजेई देबी। शिवार सदन किसी भूल नथिला से ता कर्म पे बहुत पछताई तमे ताको क्षमा कर दियो। सपन बाबू क्षमा कर दियो नचे पारुच जदि मोते तंटी चिपी मारी दियो। तमे तम भूल पाई अनुताप करिच याठू बड़ शास्ति कौन अछि मु तुमको क्षमा कर देइछि। केवल सेतिक नुह शिवा मुझ तो बापा को मध्य फेरे आनी मो बापा तो बापा ओ समय बाबू घर को आसंदो शिवा मोर देखा हम मु केबे भाबी नथिली रे। बापा तमे मोर एते पाखरे थाई मु तुमको चिन्ही पारिलिनी ओलटी तुमको मो हातरे तुमको मारी देइतिली मते क्षमा कर दियो बाबा। अरे बाबा अरे तू काई मते क्षमा मागुछु रे। अरे आमे सब तो हेले सही समय रो दास समय हमको जुआड़े टाणी नब आमे सियाड़े जीवाकू बाध्य। हे भगवान आज मु मो खुशी फेरी पाइछि आ मो रानी ता खुशी फेरी पाइछि आ बाकी रहिला मो रानी रो सधवा बेश। सपन बाबू मो रानी को सधवा सजाई देबे। आज से दिन ठारू मु साइती रखिछि मो रानी रो शंखा। सपन बाबू शंखा सिंदूर नै पिंधई दियो मो रानी को सधवा सजाई दियो। स्मरण करने किसी फोटो हो जाऊ। ठीक है अखिल बाबू। हेलो रानी आज ठारू मो रानी आउ कहबनी आखिर जन्म कांदिबा पाई। मोर भूल कौन? अबे भूलटा तोर नुहे बे भूलटा तो भाई रो। भूल भी तोर बे। तो भाई अंबिका जगदे पाई बाहा लागी दिबा झोटा गोटे नहीं बाहा हे गला बे। आउ तू अंबिका जगदे झियो को सटार पर सटार करी चरजू सती पाई तो आज मारी बुबे सला। अबे बना गुजरिया तड़ पाई मारिबो बे। आज तो राम नाम सत्य आई दिबा बे। होला रे होला ए ऊपर वाला ए
ଘଣା ଘୁଷିର ମୁଣ୍ଡଟା ଘାଇଲା ହେଲା ସେ ଖାଲି ଏଠି କିନ୍ଦ୍ରି କିନ୍ଦ୍ରି ନାଚିଲା। दुश्मन नहीं अरे दुश्मनीटा जदि नहीं करी दबा साला चुतिया तो बड़ा भाई तो मझिया भाई टिके गिल करदेली बोली मुके ठेंगारे मारिला मुई आज तार गोटा कलिजा छिंडेई देबी। तू मत मारेनी मु मरि गेले मो भाई भाउज बंची पारबेनी। अरे सेया तो मुरा दरकार से माने तड़पे तड़पे मरिबा दरकार मुरा साथ नाम नैछ माने फूल नाम नबुरे टुका माने तू मते आग तुके मारिबी तापरे तो बड़ भाई भाउज तापरे से रोहनटा को भी मारी देबी तापरे नैना के बड़ मोर नहीं प्लीज तू पछ मते मारी दे हेले मो भाई मानकर किछ करनी मो हल्दी जीवन दे दी। हां तू मते मारी दे मो भाई मानक पई तू मते बोल ए ऊपर वाला ओ सालाटा भाई प्रेम देखैला रे साला चुतिया तो मजिया भाई तू के मारिला तू के घरु काढी देला साला भाई प्रेम देखाउछो साला गांधी को तू गण नाती मुई ए देरे बागा बस ए साला के राम नाम सत्य है करी दे हेला रे हेला ए घना घुसियार मुंडटा घाइला हेला से खाली एठी किंद्री किंद्री नाचिला। नहीं मैं साला चोर चंडर चुतिया ए देख सेमाने दी जन को देख सेई दी जन सेमाने एठी भिक मागु छते तांको 1000 टका देई दबो सेमाने ताकू पोड़ी देबे। हां सुनो ता मुहरे गोटे गामुछा गुरेई दियो हेला रे हेला ए घना घुसरिया मुंडटा घाइला हेला हेला ए खाली एठी किंद्री किंद्री नाचिला। ओ भाई ये ठीक है ठीक है हमको डाकिले बाबू तमको हमको डाकिले बाबू ए सुन ए 1000 टका था ए सबटा को टिके जाली देबू। हां सुन सेठी काठ अछि किरोसिन मध्ये अछि सब जालिबू ए सुनो मना करनी राजी हे जाओ आमे से टंकारे तम पई मेडिसिन किनिबा हैला आमे ती जण मिसी सबटा को जाली दबा जा राजी हे जाओ। तुम ठीक कहिছো जमुना मेडिसिन किनिबा पई हम पाखरे टंकाटे भी नाही हमें सबटा को जाली देले से माने हमको 1000 टका देबे बोली कहउछंती हो बाबू दियो अबे दे टाकू टंका चल बाघा ए सुनो धीरे धीरे बेला बुड़ीबा को बसिलानी संध्या हे जीवो चलो जते शीघ्र हबो ए सबटा को पोड़ी देई आम पुणी गाधे पते आम कोड़िया को फेरिबा को हबो। ए जमुना अरे टोकाटा जबान टोका भली देखा जाउची हेले ता देह सारा रक्त जुड़ बुडू अरे ताको एमिति काई के मारिला बुझली जमुना
ମୋର ଟିକେ ତାକୁ ଦେଖିବାକୁ ଭାରି ଇଚ୍ଛା ହଉଛି। ତମେ ଦେଖ ହେଲେ ମୁଁ ଦେଖିବିନି, ମତେ ଭାରି ଡର ଲାଗିବ। ଆରେ ଡରୁଛ କାହିଁକି? ଆରେ ମୁଁ ପରା ତମ ପାଖରେ ଅଛି। ହଉ ତମେ ନ ଦେଖ, ମୁଁ ତାକୁ ଟିକେ ଦେଖୁଛି। ହଁ ଏଇଠି ଠିଆ ହେଇଥ, ଡରିବନି ଜମା। ଆରେ କଣ ହେଲା? ଡରିଗଲଟି? ଏଇଲି ପରା କହୁଥିଲ ଡରିବନି ବୋଲି, ଡରିଗଲ ନା? କାହିଁ ସେ କଥାଟା କହୁଥିଲ ଡରିବିନି? ଏ ଯମୁନା, କଣ ହେଲା? ଏ ଯମୁନା, କଣ ହେଲା କହୁନ? ଆରେ ଆରେ ଆମ ଜୀବନକୁ କିଏ ମାରି ଦେଇଛି? ଆଉ ମୋ ଭାଇ ଉଠିବନି ଯମୁନା। ସିଏ ଆମ ସମସ୍ତଙ୍କୁ ଛାଡ଼ି ହାର ପାରିକୁ ଚାଲି ଯାଇଛି। ହେ ଯମୁନା, ମୋର ଗୋଟିଏ ଆଖି ଫୁଟିଗଲା, ଆଉ ଗୋଟେ ପାଖ କଲିଜା ନଷ୍ଟ ହେଇଗଲା। ତୁ କହ, ଆରେ ମୁଁ ବଞ୍ଚିବି କେମିତି? ଆମ ଜୀବନ ଆମକୁ ଠକି ଦେଇ କୁଆଡ଼େ ବି ଯାଇପାରିବନି। ମୋ ପୁଅ ମତେ ଛାଡ଼ି କୁଆଡ଼େ ଯାଇପାରିବନି। ସେ ମୋ ପୁଅ, ଏ ଜୀବନ। ଆରେ ତୋ ମା ଡାକୁଛି ରେ, ଓଠ ବାବା, ମୁଁ ତ ତାକୁ ସତ କହୁଛି ରେ, ମୁଁ ତତେ ଏକୁଟିଆ କୁଆଡ଼େ ଛାଡ଼ିବି। ସବୁବେଳେ ମୋ ପଣ ତ କାନିରେ ତତେ ଘୋଡ଼େଇ ରଖିବି। ଆରେ ସବୁ ଖୁସି ମୋର ସରିଗଲା। ହେଇମାନଙ୍କ ପାଇଁ ନିଜ ଖୁସିକୁ ମୁଁ ବଳି ଦେଇଦେଲି। ଆଉ ଏମାନେ ସମସ୍ତେ ଆଜି ମତେ ଥୁଣ୍ଟା ବରଗଛ ସଜେଇ ଦେଲେ। ହେ ଯମୁନା, ଆରେ ଖୁସି ଆମ ଭାଗ୍ୟରେ ନାହିଁ, କେବଳ ଏଇ ଆଖିର ଜଲମ କାନ୍ଦିବା ପାଇଁ। ଅବେଳରେ ଆଜି ବେଳ ବୁଡ଼ି ଗଲା, ମରିଗଲା ସୁଖ ଶାନ୍ତି। ଅବେଳରେ ଆଜି ବୁଡ଼ି ଗଲା ସିଏ, ସେ ନେଲା ମଞ୍ଜୁରୀ ଛାଡ଼ି। ଅବେଳରେ ଆଜି ବେଳ ବୁଡ଼ି ଗଲା, ମରିଗଲା ସୁଖ ଶାନ୍ତି। ଅବେଳରେ ଆଜି ବୁଡ଼ି ଗଲା ସିଏ, ସ୍ନେହର ମଞ୍ଜୁରୀ ଛାଡ଼ି। ଲିଭିଗଲା ସବୁ ହସ, ଜୀବନ ତ ଲାଗେ ବିଷ। ଲିଭିଗଲା ସବୁ ହସ, ଜୀବନ ତ ଲାଗେ ବିଷ। କିଏ ସେ କାହିଁକି ସୁଖ ନେଲା ଛଡ଼େ? କିଏ ସେ କାହିଁକି ସୁଖ ନେଲା ଛଡ଼େ? ଆଖିର ଜନମ କାନ୍ଦିବା ପାଇଁ, ଆଖିର ଜନମ କାନ୍ଦିବା ପାଇଁ। ଆଖିର ଜନମ କାନ୍ଦିବା
ତମମାନଙ୍କୁ ଛାଡ଼ିଦେଲେ ଏ ଶିବ ଦାଦା ଭଗବାନ ମତେ କେବେ କ୍ଷମା କରିବେନି। ଶିବ ଛାଡ଼ିଦେ ଶିବ ओ शिवा आग जलाता है, पानी डुबाता है, लेकिन ये शिवा शिवा तड़पा तड़पा की मारता है, तड़पा तड़पा की। ना घुसुरिया कोठे अबे तमे दिटा कहले भी मरिब न कहले भी मरिब। कलंकित दायटी से লাগিলা লাগিলা ঝটকা লাগিলা আবে হারামজাদি সেদিন মতে চকমা দিয়ে ঘর ছাড়ি চালিগলি আউ আজি আউ কা শঙ্খা সিন্দুর পিন্ধে ঘরকু চালি আসিলু শালি কোন মু ওথরা হেবি ଆଉ କାହାକୁ ନୁହେବେ ତୋ ବଡ ଭାଇ ବ୍ୟସ୍ତ ହନା ତୋ ପାପର ଭରଟା ସରି ସରି ଆସୁଛି ଆଉ ଲାଗିଲା। ଶାସ୍ତି ପାଇବା ପାଇଁ ତୁ ପୁରା ରେଡି ହେଇଯା। লাগিলা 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 ঝটকা লাগিলা আবে সে তোকে বটু আরো পারিকি চালি গলানি তু কোন তা প্রেত আত্মাকু বাহালু ସେ ବଞ୍ଚିଛନ୍ତି ବ୍ୟସ୍ତ ହନା ଖୁବ୍ ଶୀଘ୍ର ଆସିବେ ଆଉ ତୋ ଖବର ବୁଝିବେ। লাগিলা লাগিলা ঝটকা লাগিলা বে শাস্তি পাইবি মু আবে যা হউ ভাল খবরটে দেলু এ বাঘে সে সপনটার দুই জଳିব ଆଉ ମୁଁ ତତେ ରେପ୍ କରିବି। କଣ କହିଲୁ ତାଙ୍କ ଜୁଇ ଜାଳିବୁ କେମିତି ନିଜ ଜୁଇ ନିଜ ହାତରେ ଜାଳିବୁ ସେଥିପାଇଁ କାଠ ସଜାଡି ରଖ। লাগিলা লাগিলা ঝটকা লাগিলা বে আজি তোর মোর দেখা হবা আজর তো অন্যর ডাইলট আউ কাহাকু মারিবে মতে নুহ বুঝিলু হায় হায় লো মোর গোরা চমড়া বালি বিবি ମୁଁ ତତେ ଟିକେ ଖେଳ କରିବି ନା ଆଉ ଆଲୋ ଆସ କହୁଛି ଆଲୋ ଆସ କହୁଛି ଏଇ, ମୋ ହାତ ଛାଡ କହୁଛି ମରଣକୁ ଜମା ବି ବରଣ କରନା। ଏଠି କେହି ନାହାନ୍ତି ଖାଲି ତୁ ଆଉ ମୁଁ ଏଠି ଚୁପଚାପ ମୋ କାମ ସାରିଦେବି ଆଲୋ ଆ ଛାଡ ମତେ ଆଲୋ ଆ କହୁଛି ଛାଡ କହୁଛି। ଆଲୋ ବେ ଶେଷରେ ମା ସମାନ ଭାଉଜ ପରିକୁ ଖରାପ ନଜର ପକାଇ ତୋ ବିବେଚନା ଦେଇ ବାଧା ଦେଲାନି। ଲାଗି ଲାଗିଲା ଲାଗିଲା ଚଟକା ଲାଗି ଆବେ ସିଏ ମା ସମାନ ଭାଉଜ ଆବେ ତୁ କୋ ମୋ ମା ପେଟର ଭାଇ ବେ ଅସ ବଞ୍ଚି ଜମଦୁଆରୁ ବଞ୍ଚିକି ଆସିଛୁ କେବଳ ମୋରି ହାତରେ ମରିବା ପାଇଁ ଆଜି ମୁଁ ତ ତୋର ଜୁଇଟା ଜାଳିବି ଆଉ ଆକୁ ବାହାବି ବେ ଆକୁ ବାହାବି ଆବେ লাগিলা লাগিলা ঝটকা লাগিলা ତମେ ସୁମନକୁ ମାରିଦେଲ। ହଁ ଏ କୁଳାଙ୍ଗରାଟାକୁ ମୁଁ ମାରିଦେଲି। ଆରେ ଯୋଉ କାମଟା ଆଗରୁ କରିବାର ଥିଲା ତାହା ଆଜି ମୁଁ କରିଦେଲି। ଏଇନା ପୋଲିସ ଆସିବ ତମକୁ ଆରେଷ୍ଟ କରି ଜେଲ ନେଇଯିବ। ଜେଲ୍ ଯିବାକୁ ମୁଁ ପ୍ରସ୍ତୁତ ଅଛି। ଆରେ ଏଇ କୁଳାଙ୍ଗରାଟାକୁ ପାଳି ପୋଷି ମଣିଷ କରିଥିଲେ ଭାବିଥିଲେ ସମାଜ ଦାଣ୍ଡରେ ନାଁ ରଖିବ କିନ୍ତୁ ଏଇଟା ଅମଣିଷ ପାଲଟି ଗଲା ତେଣୁକରି ଆକୁ ମୁଁ ମାରିଦେଲି। ଏ ଯଦି ବଞ୍ଚି ରହିଥାନ୍ତା ଆହୁରି କେତେ ଜଣଙ୍କର ଅନିଷ୍ଟ କରିଦେଇଥାନ୍ତା।
ମାଇ ଭିତରୁ ଆକୁ କିଏ ମାରିଛି? ଆରେ ମୁଁ ପଚାରୁଛି ପୁରା ଆକୁ କିଏ ମାରିଛି? ଏଇଟାକୁ ମୁଁ ମାରି ଦେଇଛି ଇନ୍ସପେକ୍ଟର। ଗୋଟିଏ ନାରୀକୁ ସୁରକ୍ଷା ଦେବାକୁ ଯାଇ ମୋ ପୁଅଟାକୁ ମୁଁ ମାରି ଦେଇଛି। ନା, ଆକୁ ମୁଁ ମାରି ଦେଇଛି। ମୋ ସ୍ତ୍ରୀକୁ ସୁରକ୍ଷା ଦେବାକୁ ଯାଇ ମୁଁ ମାରି ଦେଇଛି। ନା ତାକୁ ମୁଁ ମାରି ଦେଇଛି। ନିଜକୁ ସୁରକ୍ଷା ଦେବା ପାଇଁ ସେ ରାକ୍ଷସକୁ ମୁଁ ମାରି ଦେଇଛି। ଏଇଟାକୁ ମୁଁ ମାରିଛି ଇନ୍ସପେକ୍ଟର। ଏଇଟାକୁ ମୁଁ ମାରିଛି। याको कहीं मारी नाहंती। ये पुलिस गुली रे एनकाउंटर हेची। कहीं ना ये थिला गोटे बड़ स्मगलर। तेणु मु बाध्य होली याको एनकाउंटर करबा को। किंतु इंस्पेक्टर नो किंतु जो कामटा मोर करिवार थिला से कामटा आपण करि देखेचंती। तो वेरी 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 थैंक्स। आउ रहिला सबरा मूल सूत्र से सळा घना घुसुरिया और अंबिका प्रसाद। गोलाप नहीं तुम पूरा बास्ना सुंगिया भारी भल पाओ। ओहो खाली से मुंडे गोलाप खुशिक खाली मत सुंगुव किंतु सांगर नहीं पड़े चल तुम बिना बंची पारिनी मो। हे ऊपर वाला मुई तो खाली रोमांस करिला वाला तोर परी सुंदरी मान को नहीं थई थई हबा मो काम तोते बिहा हबाटा सपन लो छमक छोली तो ठीक कहला ना मो भूल सुनिनी बा कोन तो बाहबनी कहउछ या तम भाई मो घर द्वार बर्बाद कर देली पेछ परी बळिया तमरी पछर गोडैछि इलो तुई बिहा हेछ रोहन को तुई बिहा हेछु आगु को जान नथिले तार लागि संका सिंदूर पिंदिछु पिंजिबा मुई काना लागि तुके बाहा हबी कह आउ मुई खाली तुके रोमांस करिबी मते नै चला तम संगे रोमांस करिवो आलास तुके देखिले मु कंट्रोल करि पारुनी বাহ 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 এইটা তাহার তোর প্রকৃত পরিচয় কলঙ্কিনী বেশিয়া তো পরি মায়াবিনীকে মু চিহ্নি পারি নথিলি হেলা আজি তো প্রকৃত পরিচয় ঠিক মু আখি সামনে ধরা পড়িছি আজি খাই अबे नैना दे हाथ दबु तो मुई तुके साला मारी देमी तू कौन साला मते मारी बुरे तम दीटा को आज आडी मु काटी काटी रक्ता तो करिबी कौन बे साला और घनश्याम पट्टनायक आज एठी तो छद्मवेशर खेल सरीगला। अरे शिवा आई तुई मुते मारी पारिबुनी रे तुई मुरा लोक अरे मो शिवा आग जलाता है पानी डुबाता है लेकिन ये शिवा तड़पा की मारता है। अरे इस शिवा को
ମଣିଷରୁ ମେସିନ୍ ସଜେଇ ତମ ମାନେ ଯୋଉ ପାପ କରିଛ ସେ ପାପର ଆଜି ପୂର୍ଣ୍ଣ ଛେଦ ହବ। ଆବେ ଆବେ ତ ପୁରୁଣା ଡାଇଲେକ୍ଟ ମାରବେ। আবে এ উপরওয়ালা আজি কাহার কাল পুরিলা রে, আজি এ শিবাটাকে বাজি মারি দেলা। এ উকিল বাবু ହଁ ଶିବା চাঙ্গু বজাও, আজি শিবার রক্তটা গরম হব, আজি এ শলাটা 3-5 রু যাব। ଯେତିକି ପାପ କରିଛୁ ତତେ ଗୋଟେ ଥରରେ ମାରିଦେଲେ ତୋ କଷ୍ଟଟା ଜାଣିବୁ କେମିତି ବେ? ତତେ ଶଳାକୁ ମୁଁ ତଡ଼ପେଇ ମାରିବି ରେ। ଆଉ ଗୋଟେ କଳଙ୍କିତ ଅଧ୍ୟାୟ ଏଠି ସରିଗଲା। ରୋହନ ସେ ବାଡ଼ି ପଡ଼ା ତ ମଲାଣି, ମୋର ତା ସହ କିଛି ସମ୍ପର୍କ ନାହିଁ। ଦେଖ ଯଦି ବି କାହା କିଛି ଦେଖିଛ କ୍ଷମା କରିଦେବନି। ମୁଁ ଜାଣିଛି ତମେ ମତେ କେତେ ଭଲ ପାଅ, କ୍ଷମା କରିଦେବନି। କ୍ଷମା ହଁ ତୋ ପରି ବିଶୋଧ ନାଗୁଣୀକୁ କ୍ଷମା ଦେଲେ ସେ ଆହୁରି କେତେ ଜଣଙ୍କୁ ଚୋଟ ମାରିବ। ତୋରି କଥାରେ ବସ ଉଠେଇ ମୋ ଦେବତା ସମାନ ଭାଇ ଭାଉଜକୁ ଘରୁ କାଢିଦେଲି। ତୁ ଶେଷରେ ପ୍ଲାନିଂ କରି ମୋ ସାନ ଭାଇଟାକୁ ମାରିଦେଲୁ। ମୁଁ ତତେ ଆଜି ଛାଡ଼ିବିନି ଲୋ, ଛାଡ଼ିବିନି। আরে রোহন, এ রোহন, এ রোহন, আরে তাকে ছাড়ি দে, তা কথা আইন বুঝব। আরে তমে এটাও ମୋ ହାତରେ ଦେଇଦିଅ। এইটা ମୋ ଭଉଣୀ କହିବାକୁ ମତେ ଲାଜ ଲାଗୁଛି, ଲାଜ। ଏଇ ଚୁପ୍ ଚୁପ୍ କର। ତୁ ଗୋଟେ ମୋ ଭଉଣୀ ନୁହଁ ତ, ତୁ ଗୋଟେ କୂଳ କଳଙ୍କିନି। ଆରେ ବେଙ୍ଗୁଲି ହେଲା କଣ ଅନେଇକି ଅଛୁ ତା ଧାନକୁ? ଏଇ ମୋ ଭାଇ ନା ମତେ ଡାଉଟ ହଉଛି ଆଜ୍ଞା, ଇଏ ମୋ ବାପାର ପଛ ସ୍ତ୍ରୀର ପୁଅ। ତୁ ମୋ ଭାଇ ସାର୍ এইটাକୁ ନେଇ ଟାଙ୍ଗି ଦିଆ ଫାଶୀ ଗୁଣ୍ଡରେ। ହ୍ୟାଲୋ, କି କୀର୍ତ୍ତି କରିଛୁ କହିଲୁ? ଶେଷରେ ତ ସ୍ୱାମୀ ବି କହିଲାଣି ଯେ ଥାନାକୁ ନବାକୁ। ଚାଲ ଚାଲ। ମୁଁ ପୁଣି ବେଲରେ ଆସିବି, ବେଲରେ ଆସିବି। ଭାଇ ଭାଉଜ ମତେ ତମେ କ୍ଷମା କରିଦିଅ, ମୋର ଭୁଲ ହେଇଯାଇଛି। ভুল তোর নুহে রে, ভুলটা এই সময়ের। হ্যাঁ তুমি ঠিক কইছো যমুনা। ভাই এই এই তো আমার রানী আইলি। আরে উঠ, উঠ। আজি মো বায়া বসাটা সজাড়ি হয়ে গলা, হেলে মো বায়াটা आम समस्त को छाड़ी आर पारी को चलीगला। धर्मपद परी मुंडी मारी से चंद्रभागार कला गुमर पानी रे हजिगला।
କେବେ କରିବିନି ରେ ମତେ ଛାଡ଼ି ଦେ ଆରେ ମୁଁ ପୁରା ସୁଧାରି ଯାଇଛି ଏ ତୁ ପୁଣି ସୁଧୁରିବୁ ତୋ ପରି ପାପି କୁକୁରକୁ ମୁଁ ଛାଡ଼ିଦେଲେ ଏ ଭଗବାନ ମୋତେ କେବେ କ୍ଷମା କରିବନି ଆରେ ମତେ ବିଶ୍ୱାସ କର ମୁଁ ପୁରା ସୁଧୁରି ଯାଇଛି ଶିବା ଆଉ ଏମିତି ଭୁଲ କେବେ କରିବିନି ଆହୁରି- ଆରେ ମୁଁ ତତେ ହାତ ଯୋଡୁଛି ମତେ ତୁ ଛାଡ଼ି ଦେ ଆରେ ତୁ ପୁଣି ସୁଧୁରି ଯାଇଛୁ ତୋ ପରି ଶଳା ବୁଲା କୁକୁରକୁ ଛାଡ଼ିଦେଲେ ତୁ ଏ ସମାଜର ଆହୁରି ଲୋକମାନଙ୍କୁ ରକ୍ତାନ୍ତ କରିଦେବୁ ଆଜି ମୁଁ ତୋତେ ଏଠି ମାରିବି ବେ ଶଳା ଏ ଶିବା ଆରେ କହୁଛି ଛାଡ଼ି ଦେ ଶିବା ଶିବା ତାକୁ ଛାଡ଼ିଦେ ତାକୁ ଆଇନ ଶାସ୍ତି ଦବ ଆଇ ଶିବା ଏଠି ଆଇନ କାନୁନ ସବୁ ମିଛ ମୁଁ ତୋ ବାପା କହୁଛି ଜେଲ ଗଲେ ଯିବୁ ପଛେ ଏଇଟାକୁ ମାରିଦେ ଶିବା ଏଟାକୁ ଜୀବନ ମାରିଦେ ଶିବା ଆରେ ମୁଁ ସେମିତି ଭୁଲ କେବେ କରିବିନି ଆରେ ମତେ ଛାଡ଼ି ଦିଅ ତୋତେ ଏମିତି ସେମିତି ଛାଡ଼ିବିନି ରେ ତୁ ଶଳା ସମାଜଟାକୁ ଯେତିକି ବର୍ବାଦ କରିଛୁ ତୋତେ ତଡ଼ପେଇ ମାରିବି କାରଣ ମୁଁ ଶିବ ତାଠୁ ଟିକେ ଅଧିକ ଜାନୁଆଠୁ ଟିକେ କମ୍ ଭଲରେ କହିଲେ କୋଲ ଭେରି କୋଲ ଆଉ ଭେଲରେ କହିଲେ ହୋଲ ବେହାର ତୋତେ ଏମିତି ମାରିବି ଦୁନିଆରେ ତୋରି ଭଳିଆ ଆଉ କେହି କରିପାରିବେନି ए धरणी शांति पाईगला आहु आपड़ी पापी बंची मनीष कम शैतान जगह बोले रे भाई ए मरीगला ଶିବ हेलो रानी हेलो तू आउरी कांदुछु हेलो मु फांसी खुंटरे झुलिला परे तो कोଳରେ मु पुओ होई जन्म हेबी आउ एठी आखि आउ केही कहिबेनी आखिर जन्म कांदिबा पाए आखिया लुहा लुहा आखि जाने है साथा आ जाने साथी आखिया लुहा लुहा आखि जाने है साथा आ जाने साथी
ধন্যবাদ আজির নাটক কার্যক্রমে অংশগ্রহণ করথিবা সমস্ত সদস্য সদস্যকে এটি ভাগীরথী স্বয়ং সারଙ୍କୁ অনুরোধ করিবি মঞ্চ উপরକୁ আসিবা পাই এবং তাঙ্কু নির্দেশনারে সহযোগ করথিবা মো গুরু শ্রী হরিকৃষ্ণ পরিডা তৎসহিত অন্য এক গুরু মো বড় ভাই শ্রী প্রশ্ন সেঠী এবং গঞ্জাম জেলা তথা ওড়িশার ঘরে ঘরে পরিচিত यूट्यूब भाइराल सिंगर जोड़ी जी कि समस्त हृदय बसती आम प्रिय समस्त प्रिय बुडू और मिनु अपा गंजाम जिलार नंबर 1 म्यूजिक देव भाई को अनुरोध करी स्टेज को आसवाई बेस्ट लेडी आर्टिस्ट समस्त को अनुरोध करी स्टेज को आसवाई चुमकी अपा मामा रोजी रंजी अपा एवं मोर सह कलाकार माने मध्य निजर पारदर्शिता देखाइछंती तांकु मध्य एठारे सम्मानित करा जिवो समस्त